आमगेले मंगळूर शहराचे बहुसंख्येचे जन GSB समाजाचे जनाक जना आराध्य देव जावन आसले श्री वीर वेंकटरमण देवालयाक प्रार्थना करता। तशीच आमगेले परम पूजनीय वृंदावनस्थ गुरुवर्य श्रीमद श्री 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 सुधींद्र स्वामीले वृंदावन हांगा जावन प्रार्थना करता। तशेंच आमगेले परम पूजनीय गुरुवर्य श्रीमद श्री श्री संयमींद्र स्वामीले दिव्य चरणारी हांगा जावन साष्टांग प्रणाम करता। स्वाम्याक देवालयाक मागता आमी सगळे समाजाक चांगले रितीन अभिवृद्धी करून दिवंक म्हणून सांगून हांवें हांगा हें विक्षण हें कार्यक्रम विक्षण करचे पुरा आमगे GSB समाज बांधवांक म्हगेले भारी प्रितीचे नमस्कारू। तशी तुमकां शुभाशय सांगूंक म्हाका भारी खुशी जाता। आज एक महत्वपूर्ण चारित्रीक दिवस म्हूण लागता, अविस्मरणीय दिवस म्हूण लागता। इथे म्हळ्यार आज एक व्हडलें GSB समाजान तुजी दोळ जायना तितले म्हणल्यार एक व्हडलें प्रोजेक्ट सादारण 24 कोटी रुपयाचे प्रोजेक्ट आज आमी देवान स्वाम्यान पुरो आमकां अनुग्रह केला कार्यगत करतशी आज दिवस केलेले तर भारी खुशी। म्हळ्यार पुरा जनाले एक मस्त संख्येरी जनाले एक आश आशिल्ली कशें म्हळ्यार आमकां आमगेल्या देवस्थानाक वेंकटरमण देवाक एक भांगराचें सुवर्ण लालकी जावका म्हणून एक आलोचना आशिल्ली। तें एक मस्त वर्साचें एक आश आमगेले कार्यगत करचे खातीर आमी स्वाम्याक आमगेले आतांचे वेंकटरमण देवस्थान ट्रस्टीज तांणी स्वाम्याक मनवी करतना स्वामी म्हणाल्याची कर्याची चांग हें म्हूण म्हणाल्याची तें करतना स्वाम्यान तें एक वर्स फुडें 2023 इस्वींतू स्टार्ट केल्लें। स्वाम्यान आमकां धैर्य दिल्लें। स्वाम्यान सांगलें बच्चा मुखार तुमी खंडीत चांग येता म्हूण सांगलें। तरी तांणी स्वाम्यान सांगलें म्हळ्यार कशें काय 2026 आमगेलें व्हड स्वाम्यालें शताब्दी जन्मदिवस 100 years स्वाम्याले 100 years बर्थ सेंटिनरी म्हणून येता त्या टायमा भितर करूं येता म्हणून स्वाम्यान आमगेलें सांगलें। तशें ट्रस्टीजान ओपलें। जाल्यार म्हगेली एक आश आशिल्ली म्हळ्यार खंयचेय व्हड प्रोजेक्ट स्टार्ट कर जाल्यार कुडले कोरका जालें तितले बेगी कंप्लीट कोरका। 2-3 वर्स वेट केल्या कशें जाता म्हळ्यार केलो अनाहुत कसलें जाता म्हूण जाल्यार ते प्रोजेक्ट राबल्यार आमी कसलें आश केला तें करूं जायना। ताजे खातीर म्हाका तें हांवें स्वाम्याक ट्रस्टी जाल्याक पुराय जाणांक रिक्वेस्ट केल्या म्हळ्यार करचें जाल्यार आमी 1 वर्स भितरय कोरका हें कार्यक्रम म्हणून कशें काय धैर्यार सांगलें। तें जायत म्हणून केल्लें। सुरय करतना पुराय जाण लेखलें इतलो 24 कोटी प्रोजेक्ट इतना सुरय आमी करतना 15 कोटी म्हूण लेखलें। तेदना भांगराक केवल 50 लक्ष kg आशिल्लें। जाल्यार आतां खरें पळयत गेल्यार आतां रेटार भांगर सादारण 60-62 लक्ष पर kg गेलें। तें आजून तें ओवर शूट जालें बजेट आमगेलें। आमी 15 कोटी केलें खरें आतां ह्या वारांत आमी लॅक काडटना सादारण 24 कोटी वता। ते 24 कोटी केवल मनशान जाल्लें न्हय। हें खाली हें देवालें अनुग्रह स्वाम्यालें अनुग्रह ताज्ञीम जाल्ला म्हूण लेखता आनी हें खाली एक ह्या मनशान केला त्या मनशान केला म्हणून हांव खंडीत नमगना। हें समाजाचें काम हें आनी एक म्हळ्यार स्वाम्यान केन्नाय सांगत खंयचेंय काम चांग निस्वार्थ मनोभावार केल्लें म्हूण जाल्यार खंडीत आनी जनाले समाजाचें काम म्हूण जाल्यार खंडीत राबना म्हूण सांगिल्लें। आनी स्वाम्यान आमकां सांगिल्लें म्हळ्यार तें एकल्यान केलां म्हूण जावचें खंयचेय प्रोजेक्ट जनाले सहकार जावका ताका म्हूण सांगिल्ल्याक आमी जनाले रिक्वेस्ट केलां मनवी केला जाल्यार तितलें तुमकां एक भाग घेवका जनांनी भाग घेवका म्हणून सांगून आमी हें प्रोजेक्ट केल्लें। प्रोजेक्ट आज एक खुशी जाता म्हळ्यार मनांत मस्त खुशी म्हळ्यार लिखू जायना तितली खुशी म्हळ्यार आज जालना कार्यगत जाल्ला। हें सगळें कार्यक्रम कॉस्ट कितली चड जाला जाल्यार आमगे समाजांत एक म्हळ्यार देवान मस्त जनाक अनुग्रह केला। कहलें एक दिवची कॅपेसिटी स्वाम्यान देवान अनुग्रह केला तातूंत तें कार्यक्रम जाल्लें म्हणून हांव लेखतां। स्वाम्याले देवाले अनुग्रह नंतर आमकां हांगाचे पुरोहित वर्ग गेलें तांगेलें चांगले रितीन आमकां सहकार मेळ्ळा। तातूंत नरसिंहाचार्य मामाल विशय सांगूंक चिंता म्हळ्यार ताणें मस्त इंट्रस्ट घेवन मस्त पटी कारकळा वचून थंय वचून तें हें सुपरवायज केलां। ताणें काम भारी चंद्रजीत जालां नाजूकेर जालां। ताजे नंतर ट्रस्टीज तातूंत अडिगे बालकृष्ण शेणै
किरण पै, सतीश प्रभू, गणेश कामत आणि जगन्नाथ कामत हांगेल्यान तूं अविरत तितले नमनाचे सहकार दिवन हें काम आमकां टायमर क्लप्त टायमार जावचें म्हळ्यार आमी सांगलें म्हणजे एक वर्स भितर जावंक म्हळ्यार निगत केल्लें ती तांणी मस्त रितीन सहकार केला आनी तांचो एक आमी एक्नॉलेज करपाक म्हळ्यार हें काम कार्यगत केल्लें चिर्णिकेचें हें भांगरा चिर्णिके काम बारीक कश्टा काम तें तितलें कश्टा कामय ते हांगाचे कारकलचे एक फॅमिली तांणी केल्लें हें काम भारी चंद रितीन तुमी पुरात पळयत चिर्णिके काम तितलें चंद रितीन नाजूक केल्लें तांगेले सहकार भारी जालें ते म्हळ्यार हांगा आमकां टायम खरें सांगचें जाल्यार घडये 4 की 5 म्हयन्यान हें पुरें काम जालें आमी एक वर्स फुडें निर्धार केला वय जाल्यार काम जाल्लें काम केवल लास्ट 4-5 महीना भितर आनी आज तुमगेले आदराक लालकी स्वर्ण लालकी पळयत पुराय जाणांनी पळोवन खूश पावयत आज सगळे दिवस हें केला त्या माने आज पुरप्रवेशाचे कार्यक्रम जातच प्रत्येक जनाक मनांत एक हरुश हुम्मस पुरायस हांगा पळोवचें मेळटा आमकां ताजे नंतर परांक 13 तारखेक रात्री होमो 6 गंटल्याक तशीच 14 तारखेक लालकी समर्पण करचें स्वाम्याले दिव्य वस्तून समर्पण जाता त्या कार्यक्रम रात्री सकाळीं 8 गंटल्याक जाता 6 गंट 8 गंट भितर जाता त्या मानाय 15 तारखेक ब्रगबेटी आसा सांतेरातेसू त्या कार्यक्रमार लालकी देव वैष्णव ब्रगबेट जाता ताजे नंतर आमकां 16 तारखेक आमकां मंगळूरचे पुराय जनाक व्हडले अवकाश व्हडले भागी म्हणले म्हळ्यार थेरू तें व्हड थेरू आमगेले मंगळूर बारी फेमस थेरू त्या तेराक तुमी पुराय जाण मस्त संख्येन कार्यक्रम म्हळ्यार तुमी जनांनी आयल्यार मात्र कार्यक्रम चंद जाता तेन्ना हे कार्यक्रम येवन चंद करता म्हणून हांव जनाला हें करता मनव करता तपास कार्यक्रम तुमकां सांगला हांवें तशें नंतर हांव आतां स्वाम्याल दिव्य चरणारी साश्टांग प्रणाम करून स्वाम्याला आशिर्वाद वपास मागता स्वाम्याले देवाला आशिर्वाद आमकां केन्नाय आसो आमी समाजाक समाज चांग रितीन उत्तर अभिवृद्धी जावो समाज बांधवांका नमस्कार आज हांगा आमी पाजी नाटकां तसाची आमगेले मंगळूर वीर वेंकटेश देवालय भांगरा लालकी केलेले एक सिद्धिविनायक एक्सपोर्ट्स म्हळ्यार एक संस्थेन तसाची हाजे मालक आमगेले सुदर्शन चिपलूणकर म्हणून आमगेले देवस्थाना वटू ताका एक 3-4 वर्स तिकून एक तेगेले वेव्हारीक संबंध आसा विशेष जावन आमगेले भांगरा गरडू वेंकटरमण देवस्थान आमी 4 वर्स फुडें केलेले कसनस्की ते ताणें आमकां करून दिलेलो आसा ते केलेले पळोवन ह्या फाटी भांगरा लालकी आमी देवस्थानाक कोरता म्हणून मनांत स्वामीला आशिर्वाद घेवन देवाला आशिर्वाद घेवन संकल्प केलेलो तेन्ना कोटेशन आपोवन आगेले कोटेशन लोवेस्ट आशिल्ले निमित्त आनी ताणें आमकां ऑलरेडी देवस्थानाक भांगराचें काम केलेले निमित्त हे आडಳಿತ मंडळीन आमगेले आडಳಿತ मुक्तेसर तशीच आमगेले तांत्री जावन आशिल्ले नरसिंहाचार्य तशीच आडಳಿತ मुक्तेसर जावन आशिल्ले अडिगे बालकृष्ण मम्मन तांकां फुडें देखून आमगेलो एक कोर्न अभ्यास आशिल्ले निमित्त आडಳಿತ मंडळीचो सहकार घेवन हें काम तांकां वयसून दिलेलें आसा आमकां करतना मस्त भंय आशिल्लें म्हळ्यार आमी एक 2-3 वर्सां प्रोजेक्ट म्हणले केला बट देवाल मनांत वस आमी निमित्त मात्र देवाल मनांत हे ताका जावका म्हूण आशिल्ले निमित्त ह्यात एक करेक्ट जावन सांगचें जाल्यार आमी नोव्हेंबरांत प्रारंभ केलेले 75 दुखून 80 दीस भितर हें काम ताणें कंप्लीट करून पाय दिलेलो आसा आमकां आतां तागे लागीं एक आमी निमगूत जाल्यार आमी ताका गोत आसा कसो म्हळ्यार आमगेले भांगरा गरुड केलेले ताणें दिलेले निमित्त हे भांगरा लालकी ताणें केलेलें हाजे विशेशत कसर म्हणून ताणें तेगेले उतरान सांगल्यार एक चंद दिसता म्हळ्यार ताणें तें केलेले निमित्त तेगेले उतरां आमी आयकुया म्हणून म्हाका दिसता ताका हांव दिता सुदर्शन चिपलूणकर ಅವರೇ ಈ ಬಂಗಾರದ ಲಾಲಕಿಯನ್ನು ನೀವು ಮಂಗಳೂರು ವೀರ ವೆಂಕಟೇಶ ದೇವರಿಗೆ ನೀವು ನಮ್ಮ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಮಂಗಳೂರು ಪೇಂಟೆ 10 ಸಂಸ್ಥರ ಪರವಾಗಿ ನೀವು ನಿಮಗೆ ಅದನ್ನು ವಹಿಸಿಕೊಟ್ಟದ್ದನ್ನು ನೀವು ಕ್ಲಪ್ತ ಸಮಯಕ್ಕೆ ಅದನ್ನು ಕೆಲಸವನ್ನು ಮುಗಿಸಿ ಎರಡನೇ ಇದನ್ನು ಒಪ್ಪಿಸುವಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೀನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀರಾ
ನಿಮಗೆ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ. ಮೊದಲಿಗೆ ಹೇಳುವುದೇನೆಂದರೆ, ಗುರುಗಳಾದ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಮತ್ತು ಸಂಯಮೇಂದ್ರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರಿಗೆ ಮೊದಲು ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ, ಹೀಗೆ ನಮಗೆ ಈ ಚಿನ್ನದ ಲಾಲಿಕೆ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಸುಯೋಗವನ್ನು ಕೊಟ್ಟಂಥ ದೇವರಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸಮಸ್ತ GSB ಸಮಾಜ ಬಾಂಧವರಿಗೆ ಮತ್ತು ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರಿಗೆ ನಾನು ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮನ್ನು ಈ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ನಿಮಿತ್ತ ಮಾಡಿದ ಭಗವಂತನಿಗೆ ಕೂಡ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಂಥ ನಮ್ಮದು ಅದು ಸುಯೋಗ. ಹಾಗಾಗಿ ಆ ಒಂದು ನಮಗೆ ಕೆಲಸ ಬಂದದ್ರಿಂದ ಅದನ್ನು ನಾವು ನಮ್ಮ ಶಕ್ತಿಯಾನುಸಾರ ಮತ್ತು ನಮಗೆ ಎಷ್ಟು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಜ್ಞಾನ ಉಂಟು ಅದನ್ನು ಪೂರ್ತಿ ಹಾಕಿ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಮನುಷ್ಯ ಮಾತ್ರ, ನಾವು ಎಷ್ಟಾದರೂ ಬರೇ ಸಣ್ಣವರು. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ದೈವ ಕೃಪೆ ಹೇಗೆ ಉಂಟೋ ಆ ರೀತಿ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಸೊ ಇದರಲ್ಲಿ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಏನಂತೇಳಿ ನಮಗೆ ಸಮಯದ ತುಂಬ ಅಭಾವ ಇದ್ದದ್ರಿಂದ ಅತ್ಯಂತ ಕಡಿಮೆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ನಮಗೆ ಚಾಲೆಂಜ್ ಒಂದಿತ್ತು. ಸೊ ಆದರೆ ಸಹ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಟೀಮ್ ಮೆಂಬರ್ಸ್, ಇದು ನಾನು ಅಂತ ಹೇಳುವುದಿಲ್ಲ, ಇದರಲ್ಲಿ ಇದು ನಾವು ಖಾಲಿ ಇದು ಮಾತ್ರ ಹೆಸರಿಗೆ ಮಾತ್ರ, ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಹಕಾರ ನಮ್ಮ ಟೀಮ್ನವರದ್ದು, ಅವರೆಲ್ಲರೂ ಮಾಡುವ ಅಂತ ನನ್ನನ್ನು ಕೂಡ ಹುರಿದುಂಬಿಸಿ ಅವರು ಸಹ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಇದರ ಒಂದು ಕ್ರೆಡಿಟ್ ಅವರಿಗೆ ಸಹ ಹೋಗ್ತದೆ. ಮತ್ತು ಇದರ ಸೂಕ್ಷ್ಮತೆ ಮತ್ತು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಹೇಳುವುದಾದರೆ, ಇದರಲ್ಲಿ ಈಗ ಅಲ್ಲಿ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಆಲ್ರೆಡಿ ಇರುವಂತಹ ಒಂದು ಬೆಳ್ಳಿಯ ಲಾಲ್ಕಿ ಉಂಟು. ಆ ಲಾಲ್ಕಿಯಲ್ಲಿ ತುಂಬ ಅದೊಂದು 150 ವರ್ಷದ 130 ವರ್ಷದ ಹಿಂದಿನ ಲಾಲ್ಕಿ ಆದದ್ರಿಂದ ಅದರಲ್ಲಿ ತುಂಬ ಸೂಕ್ಷ್ಮ ಕೆತ್ತನೆಗಳುಂಟು. ಈಗಿನ ಜನ್ರೇಷನ್ ನಾವು ಮಾಡುವಂಥ ಕೆತ್ತನೆಗಳಿಗಿಂತ ತುಂಬ ವಿಭಿನ್ನವಾಗಿ ಉಂಟು. ಸೊ ಆ ಕೆತ್ತನೆಗಳನ್ನೇ ನಾವು ಇದಕ್ಕೆ ಹಾಕಬೇಕು ಅಂತ ಒಂದು ನಮಗೆ ಪಂಡಿತ್ ನರಸಿಂಹರಾಚಾರ್ಯರು ಕೂಡ ಒಂದು ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದರು ಮತ್ತು ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರು ಕೂಡ ಅದೇ ಡಿಸೈಡ್ ಮಾಡಿದ್ರಿಂದ ನಮಗೆ ಒಂದು ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ ಭಾರಿ ಸುಲಭ ಆಯಿತು. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಹೊಸ ನಕ್ಷೆಗಳನ್ನು ಹಾಕುವಂತಹ ಒಂದು ಇದು ಇರಲಿಲ್ಲ. ಸೊ ಅದೇ ನಕ್ಷೆಗಳನ್ನು ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಇನ್ನೂ ಸಹ ಇಂಪ್ರೂವೈಸ್ ಮಾಡಿ ಹಾಕಿದ್ದೇವೆ. ಸೊ ಮೂಲ ಅದೇ ನಮಗೆ ಪ್ರೇರಣೆ ಇದು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಯಾಕಂದರೆ ಎಷ್ಟು ಇದು ಚೆಂದ ಆಗಿದೆ, ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಚೆಂದ ಉಂಟಾದರೆ ಅದರದ್ದು ಶ್ರೇಯ ಆ ಲಾಲ್ಕಿಗೆ ಹೋಗ್ತದೆ, 130 ವರ್ಷ ಹಿಂದೆ ಮಾಡಿದವರ ಆ ಕಲೆಗೆ ಹೋಗ್ತದೆ ಅದರ ಕ್ರೆಡಿಟ್. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಅದೇ ನಕ್ಷೆಗಳನ್ನು ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಸ್ವಲ್ಪ ಇನ್ನೂ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಇದು ಆ ಲಾಲ್ಕಿಗಿಂತ ಸ್ವಲ್ಪ ದೊಡ್ಡದಾದ್ರಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಈ ನಕ್ಷೆಗಳು ಒಳ್ಳೆ ಕಾಣ್ತದೆ, ಸ್ವಲ್ಪ ಇನ್ನೂ ಅದಕ್ಕಿಂತ ಸ್ವಲ್ಪ ಸೂಕ್ಷ್ಮ ನಕ್ಷೆಗಳು ಬಂದಿದೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನಾವು ಸಾಧಾರಣ ಒಂದು 10 ಜನರ ಒಂದು ಟೀಮ್ ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಸಾಧಾರಣ 80 ದಿವಸದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಇದರಲ್ಲಿ ಮೊದಲು ನಾವು ಬೆಳ್ಳಿದ್ದು ಮಾಡಬೇಕಾಯಿತು. ಇದರಲ್ಲಿ ಅಂದರೆ ನಮ್ಮದು ಡಬಲ್ ಕೆಲಸ ಹೇಳ್ಬೋದು. ಫಸ್ಟಿಗೆ ಬೆಳ್ಳಿ ಮಾಡಿ ಅದರ ಮೇಲೆ ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಚಿನ್ನದ ಹೊದಿಕೆಯನ್ನು ಹೊದಿಸಿದ್ದು. ಮತ್ತೊಂದೇನೆಂದರೆ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಾಕಾರ ಘಟಕದಲ್ಲಿ ನಾವು ಶೀಟ್ ಮಾಡುವಂಥ ಮೆಷಿನ್ ಮತ್ತು ಮೆಲ್ಟಿಂಗ್ ಎಲ್ಲ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇದ್ದದ್ರಿಂದ ನಾವು ಯಾವುದಕ್ಕೆ ಸಹ ಹೊರಗಿನವರನ್ನು ಅವಲಂಬನೆ ಆಗುವಂಥ ಅವಶ್ಯಕತೆ ಇರದೇ ಇದ್ದದ್ರಿಂದ ನಮಗೆ ಇಷ್ಟು ಕ್ಲಪ್ತ ಸಮಯದಲ್ಲಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಯಿತು. ಒಂದು ಎರಡನೇದೇನಂತ ಹೇಳಿದರೆ ಮೂಲ ದೇವರ ದಯೆ, ನಾವು ಎಲ್ಲರ ಆರೋಗ್ಯ ಇರಲಿ, ಕೆಲಸ ಮಾಡುವವರದ್ದು ಅಥವಾ ನಮಗೆ ಎಲ್ಲರದ್ದು ಒಳ್ಳೆ ಈ ಕೊಟ್ಟದ್ರಿಂದ ಅದು ಆಯಿತು ಅಷ್ಟೇ. ಇದರಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಏನು ದೊಡ್ಡಸ್ತಿಕೆ ಏನಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಇದರಲ್ಲಿ ಒಂದು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಮೇಲೆ ನಾವು ನಾಗ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಇದು ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಇತ್ತು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ. ಸೊ ಅದೇ ನಾಗವನ್ನು ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಮೇಲೆ ನಾಗ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಕೆಳಗೆ ಗಿಳಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಸೊ ಹಾಗೆ ಇಲ್ಲಿ ಹೂದಾನಿ. ಮತ್ತು ಇದರ ವಿಶೇಷಣ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಈ ಮಂಟಪಗಳು, ಇದು ನಾವು ಹೆಚ್ಚಾಗಿ ಇಷ್ಟವರೆಗೆ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲಿ ಯಾವ ಕೆಲಸಗಳು ಈ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಇರಲಿಲ್ಲ. ನಕ್ಷೆಗಳೆಲ್ಲ ಇರ್ತದೆ, ಆದರೆ ಈ ಮಂಟಪಗಳು ಇದರಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಶೇಷತೆ. ಅದು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಬೆಳ್ಳಿ ಇದರಲ್ಲಿ ಲಾಲ್ಕಿಯಲ್ಲಿ ಕೂಡ ಇತ್ತು. ಸೊ ಅದನ್ನೇ ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಇಂಪ್ಲಿಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಉಳಿದಂತೆ ಇದು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಬಳ್ಳಿಗಳು, ಇದು ಎಲ್ಲ ಬಳ್ಳಿಗಳು ಕೂಡ ಬೆಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ಬಳ್ಳಿಗಳನ್ನೇ ಉಪಯೋಗ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಇದರಲ್ಲಿ ತುಂಬ ಅಟ್ರಾಕ್ಷನ್ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇದು ಮತ್ತು ಈ ನಕ್ಷೆ, ಇದು ಕೂಡ ಅದರಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಶೇಷ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. 130 ವರ್ಷ ಹಿಂದೆಯೇ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಇದನ್ನು. ಸೊ ಅದನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಏನೂ ಚೇಂಜಸ್ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಕೆಳಗೆ ಇದು ಗಣಪತಿ, ಇದು ಗಣಪತಿ ಕೂಡ ಒಂದು ಅದರಲ್ಲಿ ಇರುವಂಥದ್ದೇ, ಇದು ಸ್ವಲ್ಪ ವಿಶೇಷದ ರೀತಿಯದ್ದು ಗಣಪತಿ. ಹಾಗಾಗಿ ಅದೇ ಗಣಪತಿಯನ್ನು ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಹಾಕಿದ್ದೇವೆ. ಹಾಗಾಗಿ ಇದರಲ್ಲಿ ಏನು ಹೊಸ ನಕ್ಷೆಗಳನ್ನು ಅಂಥೇಳಿ ನಾವು ಹಾಕಲಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಒಂದು ಚೇಂಜಸ್ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಹನುಮಂತ ಗರುಡ ಅದರಲ್ಲಿ ಇದ್ದದ್ರಿಂದ ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾಪದ್ಮ ಹಾಕಿದ್ದೇವೆ. ಅದೊಂದು ಚೇಂಜಸ್ ಬಿಟ್ಟರೆ ಬೇರೇನೂ ವಿಶೇಷ ಚೇಂಜಸ್ ಇಲ್ಲ ಇದರಲ್ಲಿ. ಇದು ಲಾಲ್ಕಿ ಟೋಟಲ್ ಒಂದು 6 ಇಂಚು ದೊಡ್ಡದು, ಮೊದಲಿನ ಬೆಳ್ಳಿಯ ಲಾಲ್ಕಿಗಿಂತ ಇದು ಒಂದು 6 ಇಂಚು ದೊಡ್ಡದು. ಮತ್ತು ಇದರಲ್ಲಿ ಪೀಠದಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಏನಂದರೆ ಎಲ್ಲ ಹೆಚ್ಚಿನ ಲಾಲ್ಕಿಗಳಲ್ಲಿ ಎದುರಿನ ದೇವರಿಡುವಂಥ ಸಿಸ್ಟಮ್ ಇರ್ತದೆ. ಇದರಲ್ಲಿ ಬದಿಯಿಂದ ದೇವರಿಡುವಂಥ ಸಿಸ್ಟಮ್. ಅದು ಮೊದಲಿನ ಲಾಲ್ಕಿಯಲ್ಲಿ ಏನಾಗ್ತಿತ್ತು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಈ ಸ್ಪೇಸ್ ಕಡಿಮೆ ಇದ್ದದ್ರಿಂದ ದೇವರ ಪುಷ್ಪ ಕನ್ನಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು, ದೇವರ ಬಲಿಮೂರ್ತಿಗೆ ಒಂದು ಪುಷ್ಪ ಕನ್ನಡಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಬರ್ತದೆ, ಅದು ಮೇಲೆ ಫುಲ್ಲು ದೊಡ್ಡದಿರ್ತದೆ. ಸೊ ಅದರಲ್ಲಿ ಛತ್ರ ಮತ್ತು ಪಕ್ಕಿನ ಶಾನಗಳ ಎಕ್ಸೆಸರೀಸ್ ಇರ್ತದೆ. ಸೊ ಅದನ್ನು ತೆಗೆದು ದೇವರನ್ನು ಒಳಗಿಟ್ಟು ಮತ್ತೆ ಅದನ್ನು ಸಿಕ್ಕಿಸುವಂಥ ಒಂದು ಸಣ್ಣ ಸಮಸ್ಯೆ ಇತ್ತು ಮೊದಲಿನ ಲಾಲ್ಕಿಯಲ್ಲಿ.
ಸೊ ಈಗ ನಾವು ಇದನ್ನು ಎಂಟೈರ್ಲಿ ದೊಡ್ಡದು ಮಾಡಿದ್ರಿಂದ ಆ ಛತ್ರ ಪಕ್ಕೆ ನಿಶಾನೆ ಆಕ್ಸೆಸರೀಸ್ ಇದ್ದ ಹಾಗೆ ಇಡೀ ಪುಷ್ಪ ಕನ್ನಡಿಯನ್ನೇ ಹೀಗೆ ಕ್ರಾಸ್ ಒಳಗೆ ಕೊಂಡೋಗಲಿಕ್ಕೆ ಇದು ಆಗ್ತದೆ. ಆ ಛತ್ರ ಇಲ್ಲಿಗೆ ತಾಗೋದಿಲ್ಲ. ಸೊ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಇದು 6 ಇಂಚು ಹೈಟ್ ಮಾಡಿದ್ದು. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಈಗ ಅದನ್ನು ಬಹಳ ಸುಲಭ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದೇವರನ್ನು ಒಳಗೆ ಇಡಲಿಕ್ಕೆ, ಇದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಸ್ಟಾಪರ್ ಇದೆ, ಅಂದರೆ ದೇವರನ್ನೇ ಇಡುವಂಥ ಈ ಒಂದು ಮಣೆ ಇದೆ. ಸೊ ಆ ಪೀಠ, ಸೊ ಆ ಪೀಠದ ಮೇಲೆ ದೇವರನ್ನು ಇಟ್ಟು ಪೀಠಕ್ಕೆ ಹೀಗೆ ಜಾರಿಸುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಇದರಲ್ಲಿ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಇದರಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಮುಗುಳಿಗಳು, ಇದು ದೊಡ್ಡ ಮುಗುಳಿಗಳು 8, ಮತ್ತು ಇದರ ಮೇಲೆ ಸಣ್ಣ ಮುಗುಳಿಗಳು 8, ಮತ್ತೊಂದು ಮೇಲೆ ಮಹಾಮುಗುಳಿ ಅಂತೇಳಿ ಬರ್ತದೆ. ಮತ್ತು ಇದರ ಮೇಲೆ ಒಂದು ವಜ್ರತಟ್ಟಿಯ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ವೆಲ್ವೆಟ್ ಇದ್ದೊಂದು ಕೆಂಪು ಬಟ್ಟೆದ್ದು ಬರ್ತದೆ ಡೂಮು. ಸೊ ಅದರ ಮೇಲೆ ಮಹಾಮುಗುಳಿ ಕೂತ್ಕೊಳ್ತದೆ, ಅದು ದೊಡ್ಡದು. ಸೊ ಅದು ಡೂಮನ್ನು ಕೂಡ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಇಷ್ಟು ಇದರ ವಿಶೇಷತೆ. ಸುದರ್ಶನ್ ಅವರೇ, ಇದು ಪ್ರಾಯಶಃ ನಮ್ಮದು ಹಳೆ ಬೆಳ್ಳಿ ಲಾಲ್ಕಿ ಬಹಳಷ್ಟು 135 ವರ್ಷಗಳ ಮುಂಚೆ ಮಾಡಿದ್ದು. ಈಗ ನಾವು ಈ ಬಂಗಾರದ ಲಾಲ್ಕಿಯನ್ನು ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಿಸುವುದಂತೇಳಿ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅಂದರೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವರು ಒಟ್ಟಾಗಿ ಇದನ್ನು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ನಿಮ್ಗೆ ಏನು ಕಾಣ್ತದೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ? ಯಾಕೆಂತ ಹೇಳಿದರೆ, ಯಾವುದಾದ್ರೊಂದು ಕೆಲಸವನ್ನು ನಾವು ಮಾಡಬೇಕಿದ್ರೆ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ, ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಅನುಗ್ರಹ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಅದು ಆಗೋದಿಲ್ಲ. ಪ್ರಾಯಶಃ ಇದು ನಿಮ್ಮದ ಜೀವನದ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ನನಗೆ ಕಾಣ್ತದೆ. ನಿಮ್ಗೆ ಏನು ಅನಿಸ್ತದೆ? ನೀವು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಒಂದು ಧರ್ಮಪತ್ನಿಯವರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವು ಆಗಾಗ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯವರು ಬಂದು ಇಲ್ಲದನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇರುವಾಗ, ಅಂದರೆ ನಮಗೆ ಒಂದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಇತ್ತು. ಆಗ ನಮ್ಗೆ ಕಾಣ್ತಾ ಇತ್ತು, ನೀವು ಇಡೀ ಫ್ಯಾಮಿಲಿಯವರೇ ಒಟ್ಟಾಗಿ ಇದನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಒಂದು ಕೆಲಸದ ಸಹ ಬಹಳಷ್ಟು ನಿಷ್ಠೆಯಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರಲ್ಲ, ನಿಮ್ಗೇನು ಅನಿಸ್ತದೆ? ನಿಮಗೇನು ಇದು ದೇವರು ಕೊಟ್ಟ ಸೌಭಾಗ್ಯ, ನಿಮ್ಮೊಂದು ಜೀವನದ ದೊಡ್ಡ ಒಂದು ಸಾಧನೆ ಅಂತ ಎಣಿಸೋದಿಲ್ವಾ? ಇದು ನೀವು ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಇದು ನಮ್ಮ ಒಂದು ಸೌಭಾಗ್ಯ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಇದು ಇದೆಲ್ಲ ನಾವು ಪ್ಲ್ಯಾನ್ ಮಾಡಿ ಬಂದದ್ದಲ್ಲ. ಮೊದಲಿಗೆ ನಾವು ಇದು ಕನಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಎಣಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಇಂಥದ್ದೊಂದು ಕೆಲಸ ನಾವು ಮಾಡುವಂಥ ಯೋಗ ನಮಗೆ ಸಿಗ್ಬೋದು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಾವು ಕನಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಎಣಿಸಲಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಒಂದು. ಎರಡನೇದು, ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡದು ಒಂದು ಚಿನ್ನ ಹಾಕಿ ಇಷ್ಟು ಲಾಲ್ಕಿ ಮಾಡುವವರು ಇದ್ದಾರೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಕೂಡ ಕ್ವಶನ್ ಮಾರ್ಕ್ ಬರ್ತದೆ. ಮಾಡೋದು ಬಿಡಿ, ಮಾಡೋದು ನಮಗೆ ಬೇರೆಯವರು ಕೊಟ್ಟರೆ ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ. ಅಷ್ಟು ದುಡ್ಡು ಹಾಕಿ ಅಷ್ಟೊಂದು ದೇವರಿಗೆ ಆ ದೇವರ ಸಂಭ್ರಮವನ್ನು ಅಥವಾ ದೇವರ ವೈಭವವನ್ನು ನೋಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಆ ಮಾನಸಿಕತೆ ಉಂಟಲ್ಲ, ಅದು ಇರುವುದು ಕೂಡ ಒಂದು ನಮ್ಮ ಸನಾತನ ಧರ್ಮದಲ್ಲಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ವಿಷಯ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಅಂಥವರು ಸಿಗುವುದೇ ದೊಡ್ಡದು. ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮ ಕಲೆ ತೋರಿಸಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಯಾರಾದರೂ ಒಂದು ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟರಲ್ವ ನಾವು ನಮ್ಮ ಕಲೆಯನ್ನು ತೋರಿಸಿಕೊಡೋದು. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನಮಗೆ ಮೊದಲು ಈ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟವರಿಗೆ ನಾವು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಬೇಕು. ಇಲ್ಲದೇ ನಾವು ಯಾವುದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಲೆಯನ್ನು ತೋರಿಸೋದು? ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಅದು ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಹತ್ರ ಏನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಇರೋದು, ಆದರೆ ಕೂಡ ಅದನ್ನು ಸಹ ತೋರಿಸಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಹಾಗಾಗಿ ಮೊದಲು ಆ ದೇವರಿಗೆ ಮೊದಲಿಗೆ ನಾವು ಇದು ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೇವೆ. ಸೆಕೆಂಡ್, ಅವರಿಗೆ ನಮಗೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟದ್ದಕ್ಕೆ ಕೂಡ ಅದನ್ನು ಹೇಳ್ತೇವೆ. ಮೂರನೇದೇನಂತ ಹೇಳಿದರೆ, ನಮಗೆ ಈಗ ಅನ್ನಿಸ್ತದೆ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ, ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ನಮ್ಮ ಈ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ಮುಂದುವರೆದಿದ್ದಕ್ಕೆ ನಾವು ಸಾರ್ಥಕ ಆಯಿತು ಅಂಥೇಳಿ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಈಗ ಎಲ್ಲರೂ ಬೇರೆ ಬೇರೆ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾರೆ. ಸೊ ಈ ಕಲೆಗೆ ಸಹ ಒಂದು ಬೆಲೆ ಬಂದಿದೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಮಗೆ ಈಗ ಒಂದು ಆತ್ಮ ಸಂತೃಪ್ತಿ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮದರಲ್ಲಿ ಏನಂತ ಹೇಳಿದರೆ, ಇಲ್ಲಿ ಈಗ ನಾನು ನಿಮ್ಮ ಕ್ಯಾಮರಾದ ಎದುರಿಗೆ ನಾನು ಮಾತ್ರ ಇದ್ದೇನೆ. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಾನು ಏನೂ ಅಲ್ಲ, ನಾನು ಹಿಂದೆ ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ಇಲ್ಲಿ ನನಗೆ ನನ್ನ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಇರಲಿ ಅಥವಾ ನನ್ನ ತಾಯಿಯವರು ಇರಲಿ, ಅವರ ಸಹಕಾರ ಇಲ್ಲದೆ ನನಗೆ ಇದು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ನೋಡಿ, ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೇವೆ, ನಮಗೆ ಟೈಮ್ ಟು ಟೈಮ್ ಒಂದು ಆಹಾರದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಅಥವಾ ಇಲ್ಲಿ ಮನೆಯ ಎಲ್ಲ ಜವಾಬ್ದಾರಿಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಫ್ಯಾಮಿಲಿಯವರು ಅವರು ತಗೊಂಡದ್ರಿಂದ ನಮಗೆ ಇದನ್ನು 100ಕ್ಕೆ 100 ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಯಿತು. ಇಲ್ಲದೇ ನಮಗೆ ಇದು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಹಾಗಾಗಿ ನಾನು ಹೇಳೋದು, ಇದರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರದ್ದು ಏನೂ ವಿಷಯ ಇಲ್ಲ. ಏನು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಒಬ್ಬರು ಒಂದು ನಿಮಿತ್ತಕ್ಕೆ ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಬಿಟ್ಟರೆ ಬೇರೆ ನಮ್ಮದು ಏನೂ ಇಲ್ಲ ಇದರಲ್ಲಿ ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರ, ನನ್ನ ಮನೆಯವರದ್ದಾಗಲಿ ನನ್ನ ಶ್ರೀಮತಿದ್ದಾಗಲಿ ಎಲ್ಲರದ್ದು ಸಹಕಾರ ಇದ್ದದ್ರಿಂದ ಇಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯ ಆಗಿತ್ತು. ಹಾಗೆ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಕೂಡ ಹಾಗೆ ಅತ್ಯಂತ ಸಹಕಾರದಿಂದ ನಾವೀಗ ತುಂಬ ವರ್ಷದಿಂದ ಈ ಕೆಲಸದಲ್ಲಿದ್ದೇವೆ. ಸೊ ಅದು ನಮಗೆ ತುಂಬ ಇದು. ಎರಡನೇದೇನಂತ ಹೇಳಿದರೆ, ಕೆಲಸ ಮಾಡುವಾಗ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ, ಕೆಲಸದವರು ಆ ಕೆಲಸ ಕೊಟ್ಟವರದ್ದು ಮನಸ್ಸು ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. ಯಾಕಂದರೆ ನಮಗೆ ತುಂಬ ಕೆಲಸದಲ್ಲಿ ಒಂದು ದೇವರ ಹತ್ರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥ ಒಂದು ಅವಕಾಶ ಕೂಡ ನಮಗೆ ಇದರಲ್ಲಿ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿದೆ. 1-2 ಕೆಲಸ, ಸಣ್ಣ ಕೆಲಸ, ಇದು ಚಿನ್ನದ್ದು ಅಲ್ಲ, ಬೆಳ್ಳಿಯ ಕೆಲಸ, ಅದುವೇ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ಅಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ದೋಷಗಳಿರೋದು ದೇವಸ್ಥಾನಗಳಲ್ಲಿ, ಮತ್ತು ಸರಿ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಸೊ ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ಒಂದು ಹೂ ತೆಗೆದು ಕೆಳಗೆ ಇಟ್ಟಷ್ಟು ಸುಲಭದಲ್ಲೇ ಆಗಿದೆ. ಅದು ನನಗೆ ವಿಚಿತ್ರ ಕಾಣೋದು. 2 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಇದು ಮಾಡೋದಂದರೆ ನನಗೆ ನಿಜವಾಗಿ ಎಣಿಸುವಾಗಲೇ ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ತುಂಬ ಹೆದರಿಕೆ ಆಗಿತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ದೈವಗಳ ಹತ್ರ ಎಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೆ. ಯಾಕಂದರೆ ಇದೊಂದು ಸುಲಭದಲ್ಲಿ ಆಗಿ ನಮ್ಮ ಮರ್ಯಾದೆ ಉಳಿದ್ರೆ ಸಾಕು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ನನಗೆ ಮೊದಲಿತ್ತು. ಸೊ ಈಗ ನೋಡುವಾಗ ಇದು ಇಷ್ಟು ಸುಲಭದಲ್ಲಿ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಕಾರಣ ಆ ದೇವರು ಮತ್ತು ಗುರುಗಳು. ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಗಳದ್ದು ಕೂಡ ನಾನು ಆಶೀರ್ವಾದ ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ, ಅದನ್ನು ನನ್ನ ಯೋಗ. ಹಾಗೆ ಸಂಯಮೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳದ್ದು ಕೂಡ ಆಶೀರ್ವಾದ. ಅವರ ಆಶೀರ್ವಾದ ಇಲ್ಲ ಇದ್ದರೆ ನಮ್ಮಿಂದ ಏನೂ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಇದರ ಎಲ್ಲ
ಕ್ರೆಡಿಟ್ ಅವರಿಗೆ. ಮತ್ತು ಪಾಯಿಂಟ್ ಏನಾದರೂ ಒಂದು ಸಣ್ಣ ತುಣುಕು ಉಳಿದ್ರೆ, ಒಂದು ಬಿಂದು ಇಳಿದ್ರೆ ನಮಗೆ ಸಾಕು. ಉಳಿದದ್ದೆಲ್ಲ ನಾವು ಆ ದೇವರಿಗೆ ಮತ್ತು ಗುರುಗಳಿಗೆ ಇದನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಮತ್ತು ನನ್ನ ತಂದೆ ತಾಯಿ, ನನ್ನ ತಂದೆಯವರು, ಗುರುಗಳು, ಇವರೆಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಇದೆಲ್ಲ ಸಾಧ್ಯ ಆಯಿತು ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಸುದರ್ಶನ್ ಚಿಪ್ಲುಂಕರ್ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟ್ನ ಮಾಲಕರು, ಅವರ ತಾಯಿಯವರಾದ ಮಾತೃಶ್ರೀಯವರಾದ ಪ್ರಭಾ ಚಿಪ್ಲುಂಕರ್ ಅವರಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಅವರ ಶ್ರೀಮತಿಯವರಾದ ಪ್ರಶಾಂತಿ ಚಿಪ್ಲುಂಕರ್ ಇವರು ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರಾಯಶಃ ಅವರು ಹೇಳಿದಾಗೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಹೇಳ್ತಾಯಿದ್ರು, ಇಲ್ಲಿ ಒಂದು 10 ಜನ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆ ಕಳೆದ ಒಂದು 70-80 ದಿವಸದಿಂದ ಅವರಿಗೆ ಬೆಳಗ್ಗಿಂದ ಸಾಯಂಕಾಲ ತನಕ ಅವರ ಒಂದು ಅನ್ನ ಇದಂಥದ್ದನ್ನು ಊಟವನ್ನು, ಆಹಾರವನ್ನು ಒಂದು ಅವರ ತಾಯಿಯೇ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಇದು 24 hours ವರ್ಕ್ ಮಾಡಿದ್ರಿಂದ ಇವತ್ತು ಇಷ್ಟು ಸುಂದರವಾದ ಒಂದು ಲಾಲ್ಕೆಯನ್ನು ನಿರ್ಮಿಸಲು ಸಾಧ್ಯವಾಯಿತು ಅಂತೇಳಿ ಅವರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರಾಯಶಃ ಇಡೀ ಫ್ಯಾಮಿಲಿಯವರು ಒಟ್ಟಾಗಿ ಅವರ ಕೆಲಸದವರನ್ನು ಒಂದು ಫ್ಯಾಮಿಲಿಯವರಂತೆ ಟ್ರೀಟ್ ಮಾಡಿ ಇಂಥದ್ದೊಂದು ಸುಂದರವಾದ ನಮ್ಮ ವೀರವೆಂಕಟೇಶ ದೇವರಿಗೆ ಇಂಥ ಸುಂದರವಾದ ಒಂದು ಲಾಲ್ಕೆಯನ್ನು ನಿರ್ಮಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಅದು ಪ್ರಾಯಶಃ ಅವರದು ಭಾಗ್ಯ. ನಾನು ಇಡೀ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಹಾಗೆ 10 ಸಂಸ್ಥೆರು, ಇಡೀ ಸಮಾಜ ಬಾಂಧವರು, ಮಂಗಳೂರಿನ ಇಡೀ ಸಮಾಜ ಬಾಂಧವರ ಪರವಾಗಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮಗೆ ಈ ನಮ್ಮ ಮಂಗರದ ಲಾಲ್ಕೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಲು ನಮಗೆ ಒಂದು ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂಥ ನಮ್ಮ ದೇವರ ಹತ್ರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದಂಥ ಶ್ರೀಮದ್ ಕಾಶಿಮಠಾಧೀಶ ಶ್ರೀಮದ್ ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸುತ್ತಾ, ಹಾಗೆ ಈ ಮಾಡುವುದರಲ್ಲಿ ಒಂದು ಲೀಡರ್ಶಿಪ್ ಅಂತೆಕೊಂಡು ನಮಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹವನ್ನು ಮಾಡಿ ನಮ್ಮೊಂದಿಗಿದ್ದು ತುಂಬು ಹೃದಯದ ಸಹಕಾರವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂತಹ ತಮ್ಮ ಬಹು ಅಮೂಲ್ಯವಾದ ಸಮಯವನ್ನು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಅಮೂಲ್ಯವಾದ ಒಂದು ಅದಕ್ಕೆ ಏನು ಬೇಕು ಅದೊಂದು ಅಂದರೆ ದುಡ್ಡು ಈಗ ಬೇಕು, ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಮಾಡಬೇಕಿದ್ರೆ ನಮ್ಮೊಂದಿಗಿದ್ದು ನಮಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಟ್ಟಂತಹ ಸನ್ಮಾನ್ಯ ಡಾಕ್ಟರ್ ಪಿ ದಯಾನಂದ್ ಪೈ ಬೆಂಗಳೂರು ಸೆಂಚುರಿ ಬಿಲ್ಡರ್ಸ್ನವರು, ಹಾಗೆ ಅವರ ತಮ್ಮಂದಿರಾದ ಪಿ ಸತೀಶ್ ಪೈ ಅವರು. ಅಂದರೆ ಅವರು ಇಲ್ಲದೆ ಪ್ರಾಯಶಃ ಇದೊಂದು ನಮಗೆ ಕನಸಾಗಿಯೇ ಉಳಿತಿತ್ತು. ಇವತ್ತು ಕನಸು ನನಸಾಗಿದೆ. ಒಂದು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಅಂತ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು ನಾವು, ದೊಡ್ಡದೊಂದು ವಾಹನ ದೇವರಿಗೆ ಇಂಥ ಒಂದು ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವರ ಸಹಕಾರ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ, ನಮ್ಮ ಸಂಪೂರ್ಣ ಜನರ ಸಹಕಾರ ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಇದು ಅಸಾಧ್ಯವಿತ್ತು. ಇದೆಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆ ಇಂಥ ಒಂದು ಸುಂದರವಾದ ದೇವರ ವಾಹನವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂತಹ ಸುದರ್ಶನ್ ಚಿಪ್ಲುಂಕರ್ ಹಾಗೂ ಅವರ ಮಾತೃಶ್ರೀಯವರು, ಅವರ ಧರ್ಮಪತ್ನಿಗೆ ಹಾಗೂ ಅವರ ಎಲ್ಲ ಕೆಲಸದವರಿಗೆ ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ಸಮಾಜದ ಪರವಾಗಿ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ಸಮಾಜದ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಪಿ ದಯಾನಂದ್ ಪೈ ಅವರು ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಸತೀಶ್ ಪೈ ಅವರ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ವಿಭೋ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಭೋ ವೆಂಕಟೇಶ, ವಿಭೋ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಭೋ ವೆಂಕಟೇಶ, ವಿಭುದೇಂದ್ರಯತಿ ಪೂಜಿತ ವೀರ ವೆಂಕಟೇಶ, ವಿಭುದೇಂದ್ರಯತಿ ಪೂಜಿತ ವೀರ ವೆಂಕಟೇಶ, ವೀರ ವೆಂಕಟೇಶ, ವಿಭೋ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಭೋ ವೆಂಕಟೇಶ, ವಿಭೋ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಭೋ ವೆಂಕಟೇಶ, ವಿಭೋ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಭೋ ವೆಂಕಟೇಶ, ವಿಭೋ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಭೋ ವೆಂಕಟೇಶ, ಧಣಿ ವೆಂಕಟೇಶ ಚಿಂತಾಮಣಿ ವೆಂಕಟೇಶ. सर्व समाज बांधवांक नमस्कार. आज एक व्हड दिवस. प्रथम जावन आमगेले ग्रामदेव मंगळादेवी तशींच आमगेले इष्टदेव वीर वेंकटेश महामाया भद्रनरसिंह मुख्य प्राणाक नमस्कार करून आमगेले समाजाचे धर्मपीठ तिन्नी संस्थानाक आराध्य देव संस्थानाचे आराध्य देव देवाक वंदन करून तशेंच सर्व गुरु परंपरेक साष्टांग प्रणाम करून सर्व मालगड्यांक वंदन करता, सर्व दाखल्यांक अभिनंदन करता. आज आमगेल्या स्वर्ण लालकीचे एक व्हड सुसंदर्भ देवान आमकां आमगेल्या समाजाक दिल्लें भाग्य असल ते असल की एक प्रेरेपण दिवन आमी एक आडळित मंडळीन एक निर्धार करून एक भांगरा लालकी आमगेल्या देवाक जावका असल एक म्हळ्यार देवाक वैभव चडलें तशीच आमगेल्या समाजा बरें जाता जाल्यार हें आमी
ये कार्यक्रम 2026 ईस्वी म्हणून 3 वर्ष कार्यक्रम घालले तशीच आमगेले काशी मठाधिपती श्रीमद संयमी तीर्थ स्वाम्याला चातुर्मास संदर्भाचेरी एक उलयतना अशी एक प्रस्ताव केली स्वाम्यानं कुडले आमकां आशीर्वाद केले प्रसाद करून नारे तुम्ही कुडले सूर करायचे देवाला बरेपण आसता म्हणून सांगला तशीच आम्ही एक संदर्भारी आमगेले सेंचुरी बिल्डर्स बेंगलोर आमगेले डॉक्टर पी दयानंद पै तशीच तागेले भाव सतीश पै आनी दोग जाणांना आम्ही दयानंद पै मामा लागी एक अशी कसाल तुमगेलो प्रोजेक्ट आसता म्हणून आमकां ताणें निमगिलें तेन्ना आमी सांगलें अशें आसता म्हणून तेन्ना ताणें फुडलें सांगलें ना तुमी ह्या विशय मुखार सियाची हांव ताजे एक लमसम अमावंट तुमगेले वटू हांव आसता त्या तुमी मुखार सियाची तुमी कांय भिवू नाकाची आनी 10 जण वट्ट करून आनी हांव वट्ट करून एक प्रोजेक्ट तुमी देवाला खातीर समर्पण करता म्हूण सांगलें तशीच थोड्या काळान कशें की एक प्रेरेपण जाल्लें चांग आमकां देवान एक धैर्य दिल्लें त्या 2024 तेरा वेळारी तुमी समर्पण करता हांव आसा तुमगेले वटू म्हूण तांणी एक धैर्य दिल्ले निमित्ती आज आमी ह्या हंतार येवन पावल्यांची देवान प्रत्येक मनशान आमगेले कर्तव्य म्हणल्यार म्हणजे ह्या आमगेले भांगरा पालंगीक सर्व समर्पण केलें धन तशीच स्वर्ण दोन्ही तांणी तितली प्रितीन ना आमगेले देवाक एक हें जावका आमी करचें आमगेलें एक कर्तव्य म्हणून सांगून दिला प्रथम जावन सर्व समाज बांधव आमगेले कोण कोण मेळ्ळ्यांची मेळ्ळेले तशीच मॉरल सपोर्ट दिल्लेले सर्वांक आमी ह्या संदर्भाची अभिनंदन करता तशीच आमकां स्वर्ण दिल्यार वाडना तशीच दुड्ड दिल्यार वाडना जाल्यार सगळ्या समाज बांधवाक एक मॉरल सपोर्ट आमकां जावका वय हें केल्लें एक सम्म हें केल्लें कार्य चांग कार्य म्हणून तुमी सगळ्यान आमकां एक मॉरल सपोर्ट दिला तशीच 14 तारखेक हें समर्पण जावचें आसा सकाळीं 8 गंट्याक आमगेले संयमी तीर्थ स्वामी आमगेले रथोत्सवा प्रयुक्त हांगाची कॅम्प करताची तांगेल्या हातान प्रथम ते मुहूर्त जावन प्रथम उत्सव जावचे आसा सगळ्यान तुमी येवका प्रथम जावन तुमगेले सगळ्याले आमी निमगुचे इतलेच की तुमगेले सगळ्यान येवन हांगा मेळून ह्या विजृंभणेर केल्यार मात्र आमगेले देव सानिध्य आनीक वाडटा तें जावन हें आमकां एक व्हड संदर्भ देवान आमकां दिल्लें एक व्हड भाग्य आमगेले सर्व मलगड्यान फुडें दाखोवन आमकां कसकीची हें एक फिल्डांत घाल्लेलो आसा तसले तांगेले त्या आशिर्वादांनी आमी हांगा तनकेन पावन हें कार्य घेवच्याक आमी साद जाल्ले म्हूण सांगून सगळ्या आमगेले मलगड्यांक ह्या संदर्भार बी हांव उडकास करून तुमी सगळ्यांनी आजी चलचे चल मेरवणिकेन जेवो आनी परा जेवचे कार्यक्रमान जेवो आमगे रथोत्सवा जेवो तुमी सगळ्यांनी येवन ह्या लायक आमगेले कार्यक्रम कोण दिवका म्हणून तुमगे सगळे जणांक विनंती करता तशीच युद्ध GSP आयच्या दिवसाक तुमी आमगेले एक 2 उतर उरला तशें करून सगळे जणां पावयल्याक तुमगेले सगळे टिमाक आमगेले आडळित मंडळी परत जावन धन्यवाद.
ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಶ್ರೀಮದಾನಂದ ತೀರ್ಥ ಭಗವತ್ಪಾದಾಚಾರ್ಯಭ್ಯೋ ನಮೋ ನಮಃ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನಿ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಉಗ್ರಂ ವೀರಂ ಮಹಾವಿಷ್ಣುಂ ಜ್ವಲಂತಂ ಸರ್ವತೋಮುಖಂ ನರಸಿಂಹಂ ಭೀಷಣಂ ಭದ್ರಂ ಮೃತ್ಯುಮೃತ್ಯುಂ ನಮಾಮ್ಯ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामृष्टं वातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मांधा गर्भसाक्षादिष्टं दैवं जगत्पतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि. ಪ್ರಥಮವಾಗಿ ನಮ್ಮ ಈ ಭರತ ಭೂಮಿಯನ್ನು ವಂದಿಸ್ತಾ ನಾವು ಆರಾಧಿಸುವಂತಹ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಮಂಗಳೂರಿನ ಮಂಗಲಾಂಬೆ, ಕದ್ರಿ ಮಂಜುನಾಥ ದೇವ ಹಾಗೂ ಶರವು ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರು, ಗೋಕರ್ಣನಾಥ ದೇವರು, ಹೀಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಹರಿಸುವಂತಹ ಮಂಗಳೂರು ವೀರವೆಂಕಟೇಶ ದೇವರನ್ನು ನಮಿಸ್ತಾ, ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ದೇವರನ್ನು ಹಾಗೂ ಎರಡು ಸಮಗ್ರವಾದಂತಹ ಹಿಂದೂ ಸನಾತನ ಧರ್ಮದ ಆರಾಧ್ಯ ದೈವಗಳನ್ನು ಆರಾಧನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದು ಮಂಗಳೂರು ತನ್ನ ಹೆಸರನ್ನು ಛಾಪಿಸಿದಂತಹ ಒಂದು ಶಾರದಾಂಬೆ, ಒಂದು ಗಣೇಶೋತ್ಸವದ ಒಂದು ಗಣಪತಿ. ಅಂತಹ ಆ ದೇವತೆಗಳನ್ನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಪ್ರೀತಿಯನ್ನಿಟ್ಟಂತಹ ಪರಮಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಮತ್ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಯರ ದಿವ್ಯ ಚರಣಾರ ಬಿಂದಗಳನ್ನು ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ, ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರನ್ನು ವಂದಿಸ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅಹೋಭಾಗ್ಯಂ ಅಹೋಭಾಗ್ಯಂ, ದೊಡ್ಡ ಭಾಗ್ಯ ನಮ್ಮ ಮಂಗಳೂರು ಜನತೆಗೆ ಆ ಭಗವಂತ ಕೊಟ್ಟು ಅನುಗ್ರಹಿಸಿದ್ದಾನೆ ಎನ್ನಲಿಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಸಂಶಯ ಇಲ್ಲ. ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಸುಮಾರು 12 ಕಡೆ ರಥೋತ್ಸವಗಳು ನಡೀತವೆ. ಇಂತಿಷ್ಟು ರಥೋತ್ಸವಗಳು ನಡೆಯುವಂತಹ ಯಾವುದೇ ಊರಿಲ್ಲ, ಅದರಲ್ಲಿ ಒಂದು ಮಂಗಳೂರು. ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಮಂಗಳೂರು ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನದ ರಥೋತ್ಸವ, ಮಹಾಮಾಯಾ ರಥೋತ್ಸವ, ಕಾಳಿಕಾಂಬಾ ರಥೋತ್ಸವ, ಶರವ ರಥೋತ್ಸವ, ಗೋಕರ್ಣನಾಥ ರಥೋತ್ಸವ, ಕದ್ರಿ ರಥೋತ್ಸವ, ಮಂಗಲಾಂಬಿಕೆ ರಥೋತ್ಸವ, ವೀರಭದ್ರ ರಥೋತ್ಸವ, ಹೀಗೆ ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಮರೋಳಿ ನಮ್ಮ ಸೂರ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ರಥೋತ್ಸವ, ಹೀಗೆ ಹಲವು ಕಡೆ ಹಲವು ರಥೋತ್ಸವಗಳು ನಡೆಯುವಂತಹ ಏಕೈಕ ಊರಾದರೆ ಅದು ಮಂಗಳೂರು. ಹಾಗೆ ಮಂಗಳೂರಿಗೆ ನಾವು ಜಾತಕರ್ಮ ಸಂಸ್ಕಾರ ಹೇಳ್ತೇವೆ, ನಾಮಕರಣ ಸಂಸ್ಕಾರ. 12 ಹೆಸರುಗಳನ್ನು ಇಡಬೇಕಂತೆ ಒಂದು ಊರಿಗೆ, ಅದು ಮಂಗಳೂರು. ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಮಂಗಳೂರು, ಮಂಗಲಾಪುರ, ಕೊಡಿಯಾಲ, ಛತ್ರಪುರ, ಮಂಗಳೂರು, ಹೀಗೆ ಹಲವು ರೀತಿಗಳಿಂದ ಮೈಕಲ್ದು ಹೇಳ್ತಾರೆ, ಕುಡ್ಲ ಹೇಳ್ತಾರೆ, ಹೀಗೆ ಹಲವು ವಿಧಾನಗಳಿಂದ ನೀವೇ ನೋಡಿ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರು ಯಾವುದು, ಮಂಗಲಾಪುರಂ ಯಾವುದು, ಈ ರೀತಿಯಿಂದ 12 ಹೆಸರುಗಳು ಒಂದೇ ಊರಿಗೆ ಇರುವುದಾದರೆ ಅದು ಮಂಗಳೂರು. ಇಂತಹ ಊರಿನಲ್ಲಿ ಸಮಾಜದ ಸನಾತನ ಧರ್ಮೀಯರ ಹಿಂದೂಗಳ ಏಕತೆ ಬರಬೇಕು, ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಡಬೇಕು, ನಮಗೆಲ್ಲ ಉತ್ತಮವಾದಂತಹ ಭವಿಷ್ಯತ್ತು ನಿರ್ಮಾಣ ಆಗಬೇಕು ಹೇಳಿ ಹೊರಟಿರುವಂಥದ್ದು ಒಂದು ಶಾರದಾ ಮಹೋತ್ಸವ. ಅದನ್ನು ಕಂಡು ಮಗದೊಂದು ಉತ್ಸವ ಇದ್ದರೆ ಅದು ಸಂಗನಿಕೇತನದ ಮಹಾಗಣಪತಿ ಉತ್ಸವ. ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ತಿಳಿದಿದೆ, ಈ ಒಂದು ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಸುಂದರ ಕಾರ್ಯಾಲಯ ನಿರ್ಮಾಣ ಆಗುವಾಗ ಇದರಲ್ಲಿ ಶ್ರಮಿಸಿದವರು ಹಲವರು. ಈ ಒಂದು ಅವಿನಾಭಾವ ಸಂಬಂಧ ಯಾವುದು ಹೇಳಿದರೆ, ಈ ಸಂಗನಿಕೇತನಕ್ಕೂ ನಮ್ಮ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಸಮಾಜಕ್ಕೂ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೂ ಇರುವಂಥ ಅವಿನಾಭಾವ ಸಂಬಂಧ ಇದೆ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸುಮಾರು 1 ಲಕ್ಷ ಜನರಿಗೆ ಆ ಯಾವ ಒಂದು ಅನ್ನಪ್ರಸಾದ ಹೋಗ್ತದೆ ಹೇಳಿದರೆ ಅಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗಿನ ಜಾವ 4 ಗಂಟೆಗೆ ಬಂದು ತೆಂಗಿನಕಾಯನ್ನು ಹುರಿದು ಕೊಡುವುದು ಎಲ್ಲ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕದ ಸಂಘದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು. ಅಲ್ಲಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಆಗುತ್ತೆ, ಸ್ವಚ್ಛತೆ ಅಲ್ಲಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಆಗುತ್ತೆ. ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಸ್ವಯಂ ಸೇವಕರು ಇಲ್ಲಿಯ ಮಹೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಗಣೇಶೋತ್ಸವಕ್ಕೆ ಬರ್ತಾರೆ, ಹಾಗೂ ಅಲ್ಲಿ ಶಾರದಾ ಮಹೋತ್ಸವದ ಉತ್ಸವ ಆಗುವಾಗ ಅಲ್ಲೂ. ಇವಾಗ ನಾವು ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಿದಂಥ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರು ಎರಡೂ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ತಮ್ಮನ್ನು ತಾವು ತೊಡಗಿಸಿ ಆ ಭಗವತ್ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿದವರು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಆ ಮಹಾಗಣಪತಿ ಕೂತ್ಕೊಳ್ತಾನೆ. ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ನೆನಪಿಗಾಗಿ ಈ ಒಂದು ಸ್ವರ್ಣ ನಾಲ್ಕಿ ಮಾಡಬೇಕು ಎನ್ನುವಂತಹ ಸಂಕಲ್ಪ ತೊಟ್ಟಿದಾಗ ಅವರು ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದಂಥ ಒಂದು ಭೂಮಿ ಯಾವುದು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಅದು ಸಂಘನಿಕೇತನ. ಸಂಘನಿಕೇತನದ ಯಾವ ಒಂದು ಈ ಮಹಡಿ ಇತ್ಯಾದಿಗಳ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ವರ್ಕ್ ಅದು ಸ್ವಲ್ಪ ನಿಧಾನವಾಗಿ ಚಲಿಸುವಂಥ ಹಂತದಲ್ಲಿದ್ದುವಾಗ ಅದನ್ನು ಪುನರುಜ್ಜೀವನಗೊಂಡು ಇದು ಆಗಬೇಕು, ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಇದು ಸಮಗ್ರವಾಗಿ ನಿಲ್ಲಬೇಕು ಹೇಳಿ ಆ ದಿವಸ ಎರಡೂ ಕೈಯಿಂದ ಪ್ರಸಾದ ಕೊಟ್ಟಾಗೆ ಮುಂದುವರಿಸಿ ಈ ಕೆಲಸ ನಿಲ್ಲೋದಿಲ್ಲ ಹೇಳಿ ಕೊಟ್ಟಂಥ ಪ್ರಸಾದ ಕೊಟ್ಟದ್ದು ಹೌದಾದರೆ ಅದು ಕಾಶಿಮಂಡಲಾಧಿಪತಿ ಶ್ರೀಮಂತ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ನಾವು ಈ ಸಂಘನಿಕೇತನವನ್ನು ಇವತ್ತು ಕಾಣುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದರ ಹಿಂದೆ ಕೂಡ ಈ ಒಂದು ಕಟ್ಟಡ ನಿರ್ಮಾಣ ಆಗುವಾಗ ಆಗಿನ ಹಿರಿಯರು ನಮ್ಮ ತಂದೆಯವರು ಕೂಡ ಈ ಸಂಘನಿಕೇತನದ ಭೂಮಿಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡುವಾಗಿರ್ಬೋದು, ಹಿಂದಿನ ಕಟ್ಟಡ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡುವಾಗಿರ್ಬೋದು, ಅದರಲ್ಲಿ ದುಡಿದವರು ನಮ್ಮ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣರು ಸಮಾಜದ ಅತ್ಯಂತ ಹಿರಿಯರು ಎಲ್ಲರೂ ಇದರಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಶ್ರಮದಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸಂತೋಷದ ವಿಚಾರ, ಸ್ವರ್ಣ ಪಲ್ಲಂಗಿ ಬರಬೇಕು. ಎಲ್ಲಿಂದ ನಾವು ಉತ್ಸವ ಮುಂದೆ ಹೋಗಬೇಕು, ದಾರಿಯಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸೋದು ಅಷ್ಟು ಯೋಗ್ಯ ಅಲ್ಲ. ಎಲ್ಲಿಯಾದರೂ ಮಾಡಬೇಕು, ಅದಕ್ಕೆ ತನ್ನದೇ ಆದಂಥ ಒಂದು ಗೌರವ ಪ್ರೀತಿ ಇತ್ಯಾದಿ ಇರಬೇಕು ಎನ್ನುವಂಥದ್ದು ಆ ಸೆಂಟಿಟಿ ಜನರಲ್ಲಿರುವಂಥದ್ದು ಉಳಿದಬೇಕು ಎನ್ನುವಂಥ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬಾಲಕೃಷ್ಣ ಶೆಣಿಯವರು, ಜಗನ್ನಾಥ ಕಾಮತರು, ಸತೀಶ್ ಪ್ರಭುಗಳು, ಕಿರಣ್ ಪೈಯವರು, ಗಣೇಶ್ ಕಾಮತರು ಹೀಗೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ಮಾತಾಡುವಾಗ ನಮಗೆ ಯೋಚನೆಗೆ ಬಂದದ್ದು ಸಂಘನಿಕೇತನ. ಇಲ್ಲಿ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡ್ಬೋದು. ಯಾಕೆ ಹೇಳಿದರೆ ನಮ್ಮ ಗುರುಗಳ ಗುರುವಂದನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆದಿದ್ದು ಸಂಘನಿಕೇತನದಲ್ಲಿ. ಆಗಲೂ ಪೂರ್ಣ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಕೇಶವ ಸ್ಮೃತಿ ಸಂವರ್ಧನಾ ಸಮಿತಿ ಹಾಗೂ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘದ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಸೇರಿಕೊಂಡು ನಮಗೆಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟದ್ದಿದೆ. ಅದನ್ನೇ ಪುನರಾವರ್ತನೆಯಾಗಿ ಇವತ್ತು ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಭವ್ಯವಾದಂಥ ದರ್ಶನ ಆಗಬೇಕಾದರೆ ಇದಕ್ಕೆ ಪೂರಕವಾದಂಥ ವಾತಾವರಣ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ದು ನಮ್ಮವರೇ ಆದಂತಹ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸಂಘ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಹಾಗೂ ಕೇಶವ ಸ್ಮೃತಿ ಸಂವರ್ಧನಾ ಸಮಿತಿಯ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಮುಕ್ತ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಯಾವುದೇ ಒಂದು ಅಡೆತಡೆಗಳು ಇಲ್ಲದೆ ತಕ್ಷಣವಾಗಿ ಫ್ರ್ಯಾಕ್ಷನ್ ಆಫ್ ಸೆಕೆಂಡ್ ಹೇಳುತ್ತೇವೆ, ಇದು ಇಲ್ಲಿ ಆಗಲೇಬೇಕು ಎನ್ನುವಂಥದ್ದು ಅದನ್ನು ನಡೆಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಉಪಹಾರದ ವ್ಯವಸ್ಥೆಯೂ ಅವರೇ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಿಂದ ಆ ಸಮಿತಿ ಆ ಒಂದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಮೊತ್ತ ಮೊದಲು ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ದೇವಾಲಯದ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಸಮಗ್ರ ಸಮಾಜದ ಪರವಾಗಿ ನಾನು ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಕೇಶವ ಸ್ಮೃತಿ ಸಂವರ್ಧನಾ ಸಮಿತಿಯ ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ನಡೆಯುವಂತಹ ಶ್ರೀ ಗಣೇಶೋತ್ಸವ, ಆ ಗಣಪತಿಯ ಯಾವ ಒಂದು ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಆ ವೀರವೆಂಕಟೇಶ ದೇವರ ಸ್ವರ್ಣಲಾಲಿಕೆ ವಿರಾಜಮಾನವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಬರುವಾಗ ತುಂಬ ದೊಡ್ಡದು ಕಾಣ್ತಾ ಇತ್ತು ನಮಗೆ. ಈ ಒಂದು ಪೀಠದಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡದ್ದು ಈ ಕಾಣುವಾಗ ಅತ್ಯಂತ ಚಿಕ್ಕದಾಗಿ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ. ಹಿಂದಿನಿಂದ ವಿರಾಟ್ ರೂಪದ ಒಂದು ದರ್ಶನ ನಮಗೆ ಕಂಡದ್ದು ಅತ್ಯಂತ ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಅಣೋರಣೀಯಾನ್ ಮಹತು ಮಹೀಯಾನ್ ಎಂದಾಗೆ ಆ ಭಕ್ತರಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಚಿಕ್ಕದಾಗಿ, ಯಾವ ರೀತಿ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬಾಲರಾಮ ರಾಮಲಲ್ಲ ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ದಾನೆ ಹಾಗೆ ಇಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕದಾಗಿ ನಮಗೆ ಕಾಣುವಂಥ ಒಂದು ಸ್ಥಿತಿ
ವಿರಾಟ್ ರೂಪ ನಾಡ್ದು 13ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಭಗವಂತ ಅದರಲ್ಲಿ ವಿರಾಜಮಾನವಾಗುವಾಗ ಅದನ್ನು ಮಾಘಶುದ್ಧ ಯಾವ ಒಂದು ರಥೋತ್ಸವದ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ನಾವು ಅದನ್ನು 14ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಅದನ್ನು ನೋಡಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ. ತಾವೆಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಇಷ್ಟ ಮಿತ್ರ ಬಂಧು ಬಾಂಧವರೆಲ್ಲರೂ ಸೇರಿಕೊಂಡು ಆ ಮಹೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗೋಣ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಯಾವ ಒಂದು ರಾಮ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆದಂತಹ ಈ 48 ದಿವಸದ ಮಂಡಲ ಉತ್ಸವದ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಈ ಲಾಲ್ಕಿ ಮಂಗಳೂರು ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿಂದ ಪುರಪ್ರವೇಶ ಮಾಡಿದ ಹಾಗೆ ನಾಳೆಯೂ ಕೂಡ ಸಾಯಂಕಾಲದ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಅಯೋಧ್ಯಾಪತಿ ರಾಮಚಂದ್ರ ದೇವರಿಗೆ ನಿತ್ಯ ಉತ್ಸವಕ್ಕಾಗಿ ಶ್ರೀ ಕಾಶಿಮಠ ಸಂಸ್ಥಾನದ ಹಾಗೂ ಸಮಗ್ರ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣರ ವತಿಯಿಂದ ಪಾಲಕಿ ಒಂದು ಅಯೋಧ್ಯೆಗೆ ಹೊರಡಲಿಕ್ಕಿದೆ. ಶ್ರೀಮತ್ ಸಂಯಮೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳು ಕಾಶಿ ಮಠಾಧಿಪತಿಗಳು ಅದಕ್ಕೆ ಪುರಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಅಲ್ಲಿಂದ ಬೀಳ್ಕೊಡುವಂತಹ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯೂ ನಡಲಿಕ್ಕಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಸಮಗ್ರ ಸಮಾಜದ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರಿಗೆ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ನಾನು ಆಮಂತ್ರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾಳೆಯ ಸಾಯಂಕಾಲದ ತರುವಾಯ ಇದೇ ರೀತಿಯಿಂದ ತಾವೆಲ್ಲರೂ ರಥಬೀದಿಯ ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣನ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಸೇರಬೇಕು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಹತ್ತರವಾದಂತಹ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಆದರೆ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿಯಿಂದ ಆ ವೈಭವ ನಡೀತದೆ, ಕಾಶಿಮಠ ಸಂಸ್ಥಾನದ ನಮ್ಮ ಆರಾಧ್ಯ ದೇವರು ಶ್ರೀ ರಾಮಚಂದ್ರ ದೇವರು, ಆದ್ದರಿಂದ ಆ ದೇವರ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಉತ್ಸವಕ್ಕೆ ಹೊರಡುವಂಥ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ನಾಳೆಯ ದಿವಸ ಕಾಶಿಮಠದಿಂದ ಸಮರ್ಪಣೆಯಾಗಲಿಕ್ಕಿದೆ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲರೂ ತಾವು ಬರಬೇಕು, ತಾವೆಲ್ಲರೂ ಅದರಲ್ಲಿ ಕೈ ಜೋಡಿಸಬೇಕು ಅಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇದೇ ರೀತಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಡವಾಗಬಾರ್ದು, ಜಾಸ್ತಿ ಮಾತಾಡುವುದಿಲ್ಲ, ನಮಗೆ ಪೂರ್ಣ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಕೇಶವ ಸ್ಮೃತಿ ಸಂವರ್ಧನ ಸಮಿತಿಯ ನಮ್ಮವರೇ ಆದ ಶ್ರೀಯುತ ಎಲ್ಲರೂ ವೈದ್ಯರು, ಆ ವೈದ್ಯರು ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನದ ವತಿಯಿಂದ, ತಮ್ಮೆಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ, ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ವತಿಯಿಂದ, ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನದ ಆಡಳಿತ ಅಧಿಕಾರಿಗಳಾದಂತಹ ಅಡಿಗೆ ಬಾಲಕೃಷ್ಣ ರಾಯರು ಅವರಿಗೆ ಮುಕ್ತ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಫಲಪುಷ್ಪ ತಾಂಬೂಲಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಗೌರವಿಸಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಮ್ಮವರೇ ಆದಂತಹ ಪ್ರವೀಣ್ ಅವರು ಹಾಗೂ ಪ್ರಕಾಶ್ ಅವರು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘದ ಈ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಉತ್ತರದಾಯಿತ್ವವನ್ನು ಪಡ್ಕೊಂಡಂಥ ಪ್ರಕಾಶನರು ಇದ್ದಾರೆ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ. ಹಿಂದಿನೆಲ್ಲೂ ನಾನು ಸುಮಾರು 50 ವರ್ಷಗಳಿಂದ ಪ್ರವೀಣರು ಸ್ವಯಂ ಸೇವಕರಾಗಿ ಈ ಒಂದು ಗಣೇಶೋತ್ಸವದಲ್ಲಿ ದುಡಿದವರನ್ನು ನೋಡಿದ್ದು, ಅದಲ್ಲದೆ ನಮ್ಮ ತಂದೆಯವರೊಂದಿಗೆ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘದಲ್ಲಿ, ವಿಶ್ವ ಹಿಂದೂ ಪರಿಷತ್ತಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಹಿಂದೂ ಸಂಘಟನಾತ್ಮಕವಾಗಿ ಹಾಗೂ ವಿಶೇಷವಾಗಿ ಹೇಳುವುದಾದರೆ ಮಣಿಯಲ್ ನಾಮದೇವ್ ಶೆಣಿಯವರೊಂದಿಗೂ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಮ್ಮನ್ನು ತೊಡಗೊಂಡಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಬೀಗರಾದಂತಹ ಈ ಪ್ರಭಾಕರ ಕಾಮತ್ರೊಂದಿಗೆ ಅನುನಿತ್ಯವಾಗಿ ಪರಸ್ಪರವಾಗಿ ಯಾವಾಗಲೂ ಸಂಘದ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ತೊಡಗಿದಂಥವರು. ಅವರಿಗೂ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ನಾನು ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ನಮ್ಮ ದೇವಳದ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಈ ಒಂದು ವಿಶೇಷ ಸ್ವರ್ಣಲಾಲಿಕೆಯ ಪುರಪ್ರವೇಶದ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ದೇಶವಾಗಿ ಸಮಾಜದ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಅವರನ್ನು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಗೌರವಿಸಬೇಕು ಅಂತ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಇರುವಂಥದ್ದು ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲರೂ ಇರುವುದು ನಾವು ಸಮಾಧಾನಿಗಳು. ಈ ಕಡೆಯಿಂದ ಆಡಳಿತ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇದ್ದಾರೆ ಹಾಗೂ ಆ ಕಡೆಯಿಂದ ತುಂಬ ಇತರರಿದ್ದಾರೆ, ಮಹಾದಾನಿಗಳು ಮಧ್ಯದಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ದಯಾನಂದ ಪೈ ಅವರು ಅವರನ್ನು ಸನ್ಮಾನಿಸಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೂ ಈ ಒಂದು ವೀರವೆಂಕಟೇಶ ದೇವರ ಸ್ವರ್ಣಲಾಲಿಕೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಕೂತ್ಕೊಂಡಂತಹ ದ್ಯೋತಕ ಸಂಕೇತವಾಗಿ ಹಿಂದೆ 135 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ರಜತ ಲಾಲ್ಕಿ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಣೆ ಆದದ್ದು. ಆವಾಗ ಪೆಂಟ್ಲ್ಯಾಂಡ್ ಪೇಂಟೆಯಿಂದ ಆ ಒಂದು ಪ್ರೊಸೆಷನ್ ಹೋಗಿದ್ದು. ಈ ವರ್ಷ ಸ್ವರ್ಣಲಾಲ್ಕಿ ಪುರಪ್ರವೇಶಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಅದರ ಕುರುಹು ವೀರವೆಂಕಟೇಶ ದೇವರ ಭಾವಚಿತ್ರವನ್ನು
ಈ ಸಂಘನಿಕೇತನದಲ್ಲಿ ಇಡಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಮ ಅಪೇಕ್ಷೆಯೊಂದಿಗೆ ಈ ಭಾವಚಿತ್ರವನ್ನು ಹಸ್ತಾಂತರಿಸಬೇಕು ಹೇಳಿ ನಮ್ಮ ದೇವಳದ ಮುಕ್ತೇಶ್ವರರು ಆದ 5 ಟ್ರಸ್ಟಿಗಳಲ್ಲಿ ನಾನು ವಿಜ್ಞಾಪಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವತ್ತು ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗಿರುವ ಹಿರಿಯರಾದ ಡಾಕ್ಟರ್ ವಾಮನ್ ಶೆಣೈ ಅವರೇ, ನನ್ನ ಮಿತ್ರರಾದ ಪ್ರಕಾಶ್ ಅವರೇ, ಮತ್ತು ಇನ್ನೋರ್ವ ಮಿತ್ರರಾದ ಪ್ರವೀಣ್ ಅವರೇ, ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿಯ ಎಲ್ಲ ಬಂದಿರೋ ಭಕ್ತಾದಿಗಳೇ, ಹಾಗೂ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನದ ಎಲ್ಲ ಟ್ರಸ್ಟಿಗಳೇ, ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿರೋ ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ನಲ್ಮೆಯ ವಂದನೆಗಳು ಹಾಗೂ ನಿಮಗೆ ಶುಭಾಶಯ ಹೇಳಿ ನನಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷವಾಗ್ತಾಯಿದೆ. ಇವತ್ತು ನನಗೆ ಹೃದಯ ತುಂಬಿ ಬಂದಿದೆ ನಿಜವಾಗಿ. ಯಾಕೆಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಬರುವಾಗ ಈ ಸುಂದರವಾದ, ನಾನೇ ನೆನೆಸಲಿಲ್ಲ ಇಷ್ಟು ಸುಂದರವಾಗಿ ಬರ್ಬೋದು ಅಂತ. ಯಾಕೆಂದರೆ ನಮಗೆ ಸಮಯದ ಅಭಾವವಿತ್ತು. ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ನಮ್ಮ MLAಗಳಾದ ವೇದವ್ಯಾಸ ಕಾಮತರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ನನ್ನ ನಲ್ಮೆಯ ವಂದನೆಗಳು. ಹಾಗೂ ಇವತ್ತು ಹೃದಯ ತುಂಬಿ ಬಂದಿದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಬರುವಾಗ ನನಗೆ ಈ ಸ್ವರ್ಣ ಲಾಲ್ಕಿ ನೋಡುವಾಗ ತುಂಬ ಸಂತೋಷ. ಯಾಕಂದರೆ ಇಷ್ಟು ಚೆಂದವಾಗಿ ಕೆಲಸವರು ಮಾಡಿದ ಇವರು ಯಾರು ಶಿಲ್ಪಿಗಳು, ಯಾವುದು ಒಳ್ಳೆ ಬಂಗಾರದ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾವು ನೆನೆಸೋದಕ್ಕಿಂತ ಇದು ನಂದು ಹಲವಾರು ವರ್ಷದ ಒಂದು ಕನಸು ಇತ್ತು. ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರಿಗೆ ಸ್ವರ್ಣ ಲಾಲ್ಕಿ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಎಷ್ಟೋ ವರ್ಷದಿಂದ. ಆದರೆ ಕಳೆದ ವರ್ಷ ನಾವು ಡಿಸೈಡ್ ಮಾಡಿದ್ದೆವು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ. ಆಗ ನೆನೆಸಿದೆವು ನಾವು ಇದು ಕೇವಲ ಒಂದು 15 ಕೋಟಿಯೊಳಗೆ ಆಗುತ್ತೆ, ಒಂದು 30 kg ಬಂಗಾರದೊಳಗೆ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಮಾಡಿದೆವು. ಆದರೆ ನಾವು 1 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಬಂಗಾರದ ಬೆಲೆ ಜಾಸ್ತಿ ಆಯಿತು, ಹಾಗೂ ನಾವು ನೆನೆಸೋಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಆಯಿತು. ಈಗ 40 kg ಬಂಗಾರ ಹಾಗೂ 60-70 kg ಸಿಲ್ವರ್ ಯಾವುದು ಅದರಲ್ಲಿ ಇದು ತಯಾರಾಗಿದೆ. ಇವತ್ತು ಅದು ಪುರಪ್ರವೇಶ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿ ಅವರು ಸಂಘನಿಕೇತನದಲ್ಲಿ, ಯಾಕಂದರೆ ನನಗೆ ಮತ್ತು ಸಂಘನಿಕೇತನಿಗೆ ತುಂಬ ಒಂದು ರೀತಿಯ ಬಾಂಧವ್ಯ. ಯಾಕಂದರೆ ಸಣ್ಣದಿಂದ ಈ ಸಂಘದಲ್ಲೇ ನಾನು ಬೆಳೆದವನು. ಆದರೆ ನಾನು ಮಾತ್ರ ಬಿಸ್ನೆಸ್ಗೋಸ್ಕರ ಇಲ್ಲಿಂದ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಹೋದೆ, ಮೈಸೂರಿಗೆ ಹೋದೆ, ಮೈಸೂರಿಂದ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಇದು ಮಾಡಿದೆ. ಆದರೆ ಸಂಘದ ಪರಿಚಯ ಸಹವಾಸ ನಾನು ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ, ನನಗೂ ಈಗಲೂ ಇದೆ. ಅಂದರೆ ಇವತ್ತು ಒಳ್ಳೆ ಸೂಕ್ತ ಜಾಗದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಲಾಲ್ಕಿ ಇಲ್ಲೇ ಇಟ್ಟು ಇಲ್ಲಿಂದ ನಾವೀಗ ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ಕೊಂಡೋಗ್ತೇವೆ. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಶುಭಾಶಯಗಳು. ಮತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಮ್ಮ ದೇವರ ಹಾಗೂ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರಾದ ಬೃಂದಾವನ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರಾದ ಶ್ರೀಮದ್ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ನಮ್ಮ ಮೇಲಿರುವ ಬ್ಲೆಸ್ಸಿಂಗ್ಸು, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಈಗಿನ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳಾದ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರಾದ ಶ್ರೀಮದ್ ಶ್ರೀ ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಯವರ ಆಶೀರ್ವಾದ ಯಾವಾಗಲೂ ನಮ್ಮ ಮೇಲಿದೆ. ದೇವರ ಖಂಡಿತವಾಗಿದೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ಇದು ಒಬ್ಬರು ಮಾಡುವ ಕೆಲಸ ಅಲ್ಲ, ಇದು ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟುಗೂಡಿ ಮಾಡಿದ ಕೆಲಸ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ರಿಗೂ ನಾನು ಶುಭಾಶಯ ಹೇಳ್ತೇನೆ. ಇಲ್ಲಿಯ ಸಮಾಜ ಬಾಂಧವರಿಗೆ ಎಲ್ರಿಗೂ ಹೇಳ್ತೇನೆ, ಎಲ್ಲರೂ ನೀವು ಬಂದಿದ್ದೀರಿ, ಇಲ್ಲಿ ಬಂದು ತುಂಬ ಸಂತೋಷವಾಗಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾಳೆ ಇವತ್ತು ಪುರಪ್ರವೇಶ ಆಗಲಿದೆ. ಮತ್ತು ನಾಳೆ ಇನ್ನೊಂದು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ, ನೀವೆಲ್ಲರೂ ಅದಕ್ಕೂ ಬರಬೇಕು. ಯಾಕೆಂದರೆ ನಮ್ಮ ಬಾಲಾಜಿ ಥಿಯೇಟ್ರಿಂದ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ತನಕ ಪ್ರೊಸೆಷನ್ ನಡೀತಾ ಇದೆ. ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಭಾಗವಹಿಸ್ತಾರೆ ಅದರಲ್ಲಿ. ನಾವು ನಮ್ಮ ಸಮಾಜದವರು ಕಾಶಿ ಮಠದ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರಪ್ಪ ಅವರು ಒಂದು ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ಪಲ್ಲಕ್ಕಿಯನ್ನು ನಾವು ರಜತ ಪಲ್ಲಕ್ಕಿಯನ್ನು ನಾವು ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮದೇ ಮಂದಿರಕ್ಕೆ ಕೊಡಬೇಕಂತ ಅದು ನಾಳೆ ಇದೆ. ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೀವೆಲ್ಲರೂ ಬನ್ನಿ ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ. ಎಲ್ರಿಗೂ ನಾನು ಶುಭ ಕೋರ್ತೇನೆ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಅಂತ ಶುಭಾಶಯ ಹೇಳಿ ಶುಭ ಕಾಮನೆಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ. ಕೆಲವೇ ದಿನಗಳಲ್ಲಿ 80ನೇ ವರ್ಷಕ್ಕೆ ಕಾಲಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದೇ ಪ್ರಕಾರ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಸಂತೋಷವನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅವರ ಕಾರ್ಯದಿಂದ ಇಷ್ಟರವರೆಗೆ ಅವರು ಮಾಡಿದಂತಹ ದಾನದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 100 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ದಾನಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ ಆ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಆ ಭಗವಂತ ಅವರ ಮನೋಭಿಷ್ಟಗಳನ್ನು ಪೂರ್ಣ ಮಾಡಲಿ ಎನ್ನುವಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಹರಿಸಬೇಕು ಎಂಬತ್ತರ ಈ ಹರೆಯವರಿಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಏನಿದೆ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಿಂದ
प्रभो वेङ्कटेश विभो वेङ्कटेश प्रभो वेङ्कटेश विभुदेन्द्रयति पूजित वीर वेङ्कटेश नमः श्री श्रीनिवासं समाय
ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್. ಜಿನಣ್ಣ
सर्व समाज बांधवांक नमस्कार. देवालक सौम्यक नमस्कार कोरनु. आज इतिहासांतूची मंगळूर पेंटे इतिहासांतूची एक तुम्ही पळोवन आसा बरो इतले व्हड कार्यक्रम आज ते जायनी. इतले म्हळ्यार हे भंगरालालकी इतले थोडे समय भितरी खाली 12 महिने भितरी हे करचे असाध्य जावन आशिल्ले विशय. काशीमठाधीश संयमेंतीर्थ स्वाम्यान नವಂಬರ್ 1, 2022 देवाला प्रार्थना केलं समाजा घेऊन. ते प्रार्थना देवान कूडले आमगेले नेरवेरसून दिले. इत्याक म्हळ्यार आज ते प्रार्थना जावन खाली 6 दिसान आमगेलो पैमाम मंगळूर आयलो. पैमामा लागी आमी प्रपोजल दवरले. पैमामान संतोषान ताणें तेगेल्या भावान तेगेल्या बंधू मित्रान पूरा ಒಟ್ಟು जावन आज कितले 40 kg ಬಂಗಾರ 75 kg रुपये आमी घालागी ತಂತು 80% ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಪೈಮಾಮಲೆ. ಅದು ಪೈಮಾಮಂಗೆ ಅತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ಪೈಮಾಮಂಗೆ ಅತ್ತ तशीची तनु मन धन सहाय म्हणस धन सहाय पैमामाल म्हणले. तशीच आमगेले सर्व समाज बांधवान आमी स्वामीन आमकां सांगिल्ले खाली एकल्याल मात्र जावचें नज अंत समाजाच्या हर एक व्यक्तीले अंत कॉन्ट्रिब्यूशन येवका म्हणून स्वाम्यान सांगिल्ले प्रकार आमी एक 3 महिने फुडें समाजाक विनंती केलेले. आज संजेर थंय आमगेले टोटल रिसीट जालेले 956 कॅश अंतू 244 भांगर दिवन रिसीट केलेले जनसाची. म्हाका दिसता असल एक कार्यक्रम अंतू मंगळूरांतू 5000 घर आसाची मस्त जनाक आनीक दिवचा मन आसा. इत्याक म्हळ्यार मस्त जन थिंक करता आसाची मस्त जनाल मनांतू संशय आशिल्ले हे आनी कितलो ओगी कश्ट करताची फुडें भांगरा लालकी पल्लांकी करतना हांकां 4 की 5 वर्स गेला ह्या फाटी कश्ट करताची म्हणून मनांत मस्त जनाल मनांत संशय आशिल्ले. आज तुमी भांगरा लालकी पळयतना प्रायशः तुमगेले पुरो जनाला जीवन धन्य जालां म्हण हांव लेखता. इता म्हळ्यार इतिहास मंगळूर वेंकटरमण देवस्थान न्ही सगळे देशाचे आमचे गेले देवस्थानाचे इतिहासांतू हे जाल्ला आनी मुखार जावचे मस्त कश्ट आसा. इता म्हळ्यार भांगरा रेट 65 लक्ष वचून पावला. आमी प्रारंभ करतना 50 लक्ष आशिल्ले आतां 65 लक्ष वचून पावला. तशें जावन आज हे खाली धनसहाय केले निमित्त मात्र जालें न्ही डोनेशन जनाला घेतिल्ले निमित्त मात्र जालें न्ही. एक क्लप्त समयाक हे कार्यक्रम जावत तशी आमकां सहकार दिवन हे एक चंद रितीरी कुसूरी ಕೆಲಸ कोरनु आज हे टायम भितर आमी ताका सांगिल्लें जनवरी 31 सुरेख आमी 18 म्हणले ताका एक टायम आमी 31 दिले. स्वामीन आमकां पुरप्रवेश 2 तारीख दिले समर्पणेक 14 तारीख दिले. हे कार्यक्रम हे काम चंद कोरनु आनी एक 500 वर्सां ही टायमाक तर हे वेंकटरमण देवस्थानाचे वीर वेंकटेशाल वाहन कोरून दिलेले. सुदर्शन चिपलूंकर हांगासरची हांकां तुमकां इंट्रोड्यूस करनासलो आमगेले चूक जाता. सिद्धिविनायका एक्सपोर्ट्स हाजे सुदर्शन चिपलूंकर आसाची आनी वेदिकेर येवका वेदिकेर खुर्ची दवरनी आमी म्हळ्यार खुर्ची दवरला कार्यक्रम मस्त जाता टायम वता म्हणून खुर्ची दवरनी जस्ट एक 15 मिनटां कार्यक्रम. तशीची तागेले बायल प्रशांती चिपलूंकर हान्नी आसाची. तशी तागेले अम्मा प्रभा चिपलूंकर हान्नी आसाची आनी वेदिकेर येवका. इथं सांगता म्हळ्यार सगळे फॅमिली काम करता हे तांणी भांगरा काम कशें करचें म्हळ्यार आमी पळयलेलें पुरो ट्रस्टीसान वचून तेन्ना वचून पळयलेलें तांगेलें भांगरा काम प्रारंभ जावचें सकाळीं 3 गंटक. भांगरा काम सकाळीं 3 गंटे प्रारंभ जावन ते भांगर ते खंयचे आमगे ललकी मारतागी ते भांगरा काम 3 गंटे प्रारंभ जावन सकाळीं 7 गंटे भितर तांगेलें काम जाता. ताजे नंतर तांणी भांगर करगिवसूचगी ते प्रत्येक 189 भांगरा पीस तांणी हांगा हाडू मंगळूर हाडू हे ओवर ए पिरियड ऑफ 2 months ते हांगा हाडू ते टेस्ट करून ताजी केजी व्हेरीफाय करून ताजी सर्टिफिकेट घेवन ते पूरा कार्यक्रम घेवन प्रथम बारी सिस्टमॅटीक जावन ट्रान्सपरन्सी मेथडार हे कार्यक्रम केलेलो आसाची. सगळे फॅमिली तागेले अम्मा हांव अशें निमगेलें तागेलें तुगेलें अम्मा कसं काम करता म्हणून हे 10 जन कामाच्यांक हे 80 दिसांतू सेकंड कोण रात्री तेंगेले जेवण खाणाचें अरेंजमेंट तागेले अम्मान केलेलें. तिका 60-65 वर्स प्राय जालें. एक फॅमिली ಒಟ್ಟು जावन केलेले निमित्त आज हे कार्यक्रम जाल्लो आसा. तो कार्यक्रमांतू तो म्हणटा आशिल्लो ಹೇಗೆ ನಿಮಗೆ ಧೈರ್ಯ म्हणून
ನಾನು ದೇವರನ್ನು ನಂಬಿದ್ದೇನೆ ಮುಣ್ಮಳಲ್ಲ ಚಿಪ್ಲುಂಕರ್ ದೇವ ನಮ್ಗಲೋ ಅಮ್ಮಿ ತಕ್ಕ ನಮ್ಗಲಿಂಜಿ ತಾ ದೇವ ಅಂತಾಗೆಲ್ಲ ಹಾತ್ಸೋಣಿ ತಾಣ ನಮಗೆಲ್ಲ हातसोणी आज इथे तशी जलल निमित्त हे कार्यक्रम चंजावन जलल असाची तशी तांकां एक सन्मान करूं का आमगेले दयानंद पैमा मात एक 5 मिनटां येता तशीची अनेक होड विशय आमगेले पंडित नरसिंहाचार्य मामा तांगेले सुपुत्र आडಳಿತ मंडळ तर्फेन सगळे समाज बांधवाल तर्फेन चंद काम करून टाइम भितर दिलेल्या गट्टी जाऊन एक जयकार दावाला एक जयकार चप्पाळे पैसे जयकार हांकां धन्यवाद दिता श्री वीर वेंकटेश महाप्रभू की तशीच आमगेले आचार्य मामले सुपुत्र राघवेंद्र आचार्य हान्यांगासाची हानी श्रीमन नाय सुधा मंगळ एक कंप्लीट करून आमचीगल समाजांतू आमकां दोगा जणांनी केलेले एक ब्रह्मवरचे भटमामन एक हानी 10 वर्ष बेंगलोर शिकून ते मस्त कष्ट आशिल्ली परीक्षा ते पास जावन आमगेलेची तांत्री जालेले पंडित आचार्य मामले सुपुत्र तांणी सजी तांणी एक गडी वेदिके रेवका राघवेंद्राचार्य मामन तांकां आमी 2 महिने जाल्ले आमी लेखता आशिल्लींचे राघवेंद्राचार्य मामा केन्ना सन्मान करचें म्हणून सन्मान करतना जन उण आसल्यार गौरव उण जाता प्रायशः आजी वीर वेंकटेशाले बांगरालालकी आयिल्ले तेन्ना आजी एक 4-5 हजार जन आसा हे सभेन तूं तांकां सन्मान केल्यार तांकां एक चांग गौरव दिला म्हणके जाता तशीच आमकांय तांणी सन्मान केल्ल्यांकां एक गौरव आसता तशें जावन आजी हे सभेन तुजी गौरव करताची 5 मिनटां कार्यक्रम आमगेले अडिगे बालकृष्ण मामू सतीश प्रभू मावसे किरण पाई गणेश कामत आणि पूर्व जनांनी वेदिके रेवका अडिगे बालकृष्णे आडಳಿತ मुक्ते सर पै मामा प्रसाद दिता सजी त्यांनी 5 मिनिट आमगेला आचार्य मामाला उलोवच्याक हांव रिक्वेस्ट करता श्री गुरुभ्यो नमः आमगेले भंगरालालकीचे काम योग्य रुपार जाला म्हणून तुमगेलें तोंड पळयल्यार दिसता पुरो जनांकय बदलची मना संतोष जाल्यार हांव जय जयकार घालता तुमी पुरो जनांनी जय जयकार घालका आपद बांधव चरणारविंदा गोविंदो अनाथ रक्षक चरणारविंदा गोविंदो अयोध्या बालक चरणारविंदा गोविंदो सीता वल्लभ चरणारविंदा गोविंदो राधा वल्लभ चरणारविंदा गोविंदो वेंकटेश चरणारविंदा गोविंदो श्रीनिवास चरणारविंदा गोविंदो वेदव्यासा भादरायण गोविंदा श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की श्रीमद संयम इंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की काशी मठाधीश की जय जय गुरु महाराज की वेदव्यासा भादरायण गोविंदा आजी पुरप्रवेश जाले बांगरालाल खेळ जाले कोणी डोनेशन दिनातिला मन लेखूक म्हणना आज हे क्लोज जालें म्हणून सांगून समर्पण 14 तारखेक आसा आनी 12 दीस आसा आमी तुम्ही पळयलां आपासना कसं म्हळ्यार आमी तुमकां एक्सप्लेनेशन दिवचना तुम्ही चंद जावन आशिल्ले बांगरालालकी केल्लें पळयलां तुमगेलें कसं कॉन्ट्रिब्युशन आसा त्या बांगरा मूलक जेव्हा चक्क जाल्यार कॅश जाल्यार आजी दुखून वची 14 तारीख भितर देवस्थाना ऑफिसांत गी न्ही जाल्यार ते कावंटर दवरला ते हाण पावोन हे सगळेच एक चांग कार्यक्रमांत तुम्ही भागीदार जावन तुमगेलें जीवन धन्य करून घेवका म्हणून हांव सगळे आडಳಿತ मंडळी तर्फेन तुमगेले विनंती करता श्री गुरुभ्यो नमः सगळे जमगेले बंगरा पल्लंकी लालकी जबाबदार घेतिले सुदर्शन चिपळूणकर हांणी केवल 72 दिवस भितर 72 डेज आमगेली बंगरा लालकी सुरेखा रुक्का लालकी ताका रुपयान मारून रुपया दगडा वयर पुनः भंगराची चिरणिका इत्यादी करून मारून आज रेडी करून दिला केवल 72 दिवस भितर जाला विदिन 72 डेज
त्यांनी सगळेच अहोरात्र तगेल सगळी टीम बम्मणू बायलं चिरडुव आवसू पुराजनान मेळ्या काम केला. ಮನುಷ್ಯಾಗ ಸಗಳೇಜಿ ದೇಹ ಅಂದು 36,000 72,000 ನಾಡೆ ಸೂಚಿಕೈ म्हणून शास्त्र सांगता. विष्णू सहस्रनाम 1000 विष्णू सहस्रनामाचो एकक मंत्राचो अर्थ सांगिले बृहती साहस्रे. बृहती मंत्राक 36 अक्षर तक्क संगील तसने स्वराक्षर 36 अशी 72 अक्षर सगळे देहा भितर 72,000 नाडे सजी. तशी 72 दिवस भितर आमगेली महाविष्णूक वेंकटरमणाक बैश्य तसली बंगरालालकी समग्र जावन योग्य रूपार जावन आयल्या. देवालीची अनुग्रहान जाला. दोन्हीच कसाले म्हळ्यार हेब्री बालकृष्ण प्रभू आमगेल चेतन गमतील माव जातलो तगेल घरा भितर सुधींद्र तीर्थ स्वाम्याले पादुका खडब नित्य आराधने घासिले. यद्राक ಚೆಲ್ಲೆ ಚರಡಾಕ विवाहादि मंगल कर्तव्य आसा ताका योग्य रूपारी संस्कार जावं का म्हणल तरी ताजी रुप्या काम त्या पॉलिश इत्यादी जावं का म्हणून सांगून चिपळूण घरांत आमगेले सुधीन स्वाम्याल चरण पादुका येवन पावली. तो मनीष कोण म्हणून सांगल्यार आमगेले मुलकी भास्कर भट मामाल जावय सगळेच आमगेले भांगरालाल की जेव ते दोळटारी सुधीन स्वाम्याल खाडव तागेल घरा भितर आशिल्ले. तशें करून सगळेची लालकी जाल्या पळय म्हणून जाल्यार सुधीन स्वाम्यान थंय राबूनच हें सगळें करून दिलां म्हणून सांगच्याक कांय संशय ना. श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की. आता श्रीमन्याय सुधा विशारद म्हणल तसली पदवी स्वीकृत जावन दोन्ही त्या विशयांतू यादोपत्य टीका सहित समग्र श्रीमन्याय सुधा म्हणल परीक्षे दिल्या. तातूंत भितर 98 मार्क्स आयल्याची श्रीमन्याय सुधाचे परीक्षे बदल आनी त्या विशयांतू एक 5 मिनट ताणें राघवेंद्राचार्यान उलोवका म्हणून सांगून अपेक्षा पावता. तशींच 10 जाणां तर्फेन राघवेंद्राचार्याक आमगेले देवळा तर्फेन एक विशेष तागेले ते खंयची की स्वीकार केलेली ती पदवी सगळेच आमगेले समग्र गौड सारस्वत समाज मात्र न्हय इतर समाजांत माध्यमां जाल्यार कोणय श्रीमन्याय सुधा विशारद यादोपत्य टीका समग्र जावन एक सिंगल बैठकारी 7 गंटे बैसून परीक्षे दिलेल्यांतू अनेकಳು दोन्हीतನ नद्विदीयोसिक आसचेत. श्रीमन्याय सुधा 10 वर्ष सतत अभ्यासू सत्यात्मतीर्थ स्वाम्यालागी तागेले निरंतर अभ्यास इत्यादी केलेलो. थंय ताणें तें पदवी प्राप्त करून आयल्या. आमगेले सगळींची गौड सारस्वत समाजाक भूषण त्या मान न्हय खंयची की हरिदास भट आनी सांगलां बिसिलिನ ಬೇಗೆಯಲ್ಲಿ ಮಳೆ ಬಂದಂತೆ म्हळ्यार ड्राय लँडाक पावस आयला कितली खूश जाता तशी गौड सारस्वत समाजाक असले एक अत्यंत अनर्घरत्न एक मेळ्ळें म्हणून. तशींच अनेक जालें म्हळ्यार कितली मटाक सत्यात्मतीर्थ स्वाम्यांनी संतोष व्यक्त केला म्हळ्यार परीक्षा जाता जाताची गौड सारस्वत समाजांत सरस्वती नांचुका म्हळें तांणी तसं तें एक जिवित्व आनी काही असं खंडीत तें अनुग्रह करतलें म्हणून सांगून ताणें मस्त शास्त्रा विशयांत आनी काही मस्त दिव उजळो तसो जावप म्हणून सांगून आमगेले स्वाम्यान संयमीन स्वाम्यान आश पावले. एक दिव उजळचो न्हय रे असो मस्त दिव उजळोवच्याक तसो एक प्रयत्न आमगेले समाजाच्यान करता म्हणून अशी तागेले श्रीमन्याय सुधांत दोन्ही गजाली म्हळ्यार अनेक पूर्णप्रज्ञ विद्यापीठाचे कुलपती सांगता खंयची की गुरुकाणीक म्हळ्यार अनगत्य विंगड न्हय गुरू संतोशान आनंद बाष्पदीत वय म्हणून जाल्यार ताजे तितलो व्हड संतोष ना म्हणून. तशी सत्यात्मतीर्थ स्वाम्यान आगेली परीक्षा नावें त्या वेळाचेर केवल 2-3 विद्वांसान बैशिल्ले 200-250 जन विद्वांसान बैसून निरंतर जावन आशिल्ले प्रश्न दिला.
ताका समर्पक जावन आशिल्लो उत्तर दिलां. ह्या विशयांतू ताका मेळिल्लो तो मान सगळेच आमगेले गौड सारस्वत समाजाक जी भूषणप्राय जावन आसा. आमगेल्या स्वाम्यांनी पयरी गीता जयंती तेतूस काशी मठाचे स्वमठ कोंचाणे भितर ताका अनुग्रह केलो. तशीच आमगेल मंगळूर वेंकटरमण देवस्थानाचे आडळित मुक्तेश्वर आली मनाची इच्छा त्या मान्य हांगा पुरो मस्त समाधान बसल्याचे पण हांगा महादान्याकडे येवन बसला. तसं देखून तागेले द्राकयन जावं का ताणें म्हाका सान आसतना देखून चेडूं देखून म्हाका दही मामान पळयला. तशें मुगेल चेडूं तें म्हळ्यार ताका नातरावरीची तसं एक मोग दिला ताणें. तशें तेच वेळाचेर जावं का म्हणाल कितें जावन तागेले उपस्थित हांगा आसा. श्रीमन्याय सुद्धा बदल स्वल्प विषय उरलो तक्षण हांगाचे कार्यक्रम प्रारंभ जाता. ರಾಘವೇಂದ್ರ ಪಂಡಿತ ರಾಘವೇಂದ್ರಾಚಾರ್ಯ ಹಂಕ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಆಡಳಿತ ಮುಕ್ತೇಶ್ವರ ಆಮೇಲೆ ಅಡಿಗೆ ಬಾಲಕೃಷ್ಣೆ तशीच सतीश प्रभू गणेश कामत आणि किरण पे यांनी सन्मान कोरका शाल घाल म्हणून विनंती करता. तशी सुदर्शन चिपलुंकर आणि प्रशांत चिपलुंकर ಇವರು ಎದುರಿಗೆ ಬರಬೇಕು. ಸುಂದರವಾದ ಕಸೂರಿ ಕೆಲಸದಿಂದ ಬಂಗಾರದ ಲಾಲ್ಕೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ನಿಮಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ನಾನು ಮಹಾದಾನಿಗಳಾದ ಡಾಕ್ಟರ್ ದಯಾನಂದ್ ಪೈ ಹಾಗೂ ಮೋಹಿನಿ ಪೈ ಅವರ ದಂಪತಿಗಳ ಹತ್ರ ಕೇಳಿಕೊಳ್ತೇನೆ ಹಾಗೂ ಅವರಿಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. पाय अशी जी रामलल्लाका समर्पण करत असले रुपये लालकी प्रोसेशन करेक्ट 5:30 प्रारंभ जाता 6 गंटे प्रारंभ जाता. हांगा देखून ब्रेकबेटे रोडारी ते लालकी वचून पल्लंकी वचून स्वदेशीश्वराला रप्ता 7 देखून 7:30 भितरी आमगेले काशी मठाधीश श्रीमद संयमेंतीर स्वामी बागमंडल मोक्कम देखून मंगळूर येता आसाची. तशीच याद्राक रामचंद्राल फोटो तो बॉम्बेचे बरोबर रामचंद्राल फोटो ताजी मक्षी स्वामेल कार आनी ताजी मक्ष आजीचे कसन टॅब्लोस घे ताजेर पल्लंकी दवरून मेरवणीगे अशी जी हांगा वेंकटरमण देवस्थान येता. वेंकटरमण देवस्थान देवा पूज जावन पात पूज जाले नंतर स्वामी त्या अयोध्यांत आमी समर्पण करचे जाल्यार कसन पल्लंकी आसगी ताका समर्पण करून पर सकाळीची ते पल्लंकी स्वामेले मठा टेंपरी अयोध्या भायर सरता. आनी विशेष जावन उत्सव मूर्ती रामलाल उत्सव मूर्तीक येदवळते पितलीचे पीठ प्रभाव आशिल्ले. आज स्वाम्यान निर्धार घेतला. निर्धार घेवन कामाक दिला. कसं म्हणारे रामलाल मूर्ती पितली प्रभावळ्यांनी पीठ जावन करची न्ही त्या भांगरा प्रभावळ्यांनी पिठार कोरका म्हणून सांगून आज स्वर्णांत ऑर्डर दिवन ते 9 तारखेक जावन 10 तारीख जावन 11 तारखेक अयोध्या वचून त्या पावत करताची समर्पण करताची. हे आमगेले GSB समाजाक व्हड एक संतोषा दिवस. इत म्हळ्यार रामचंद्र प्रभू रामचंद्र GSB समाजाचे काशी मठाधीश श्रीमद संयमेंतीर स्वाम्यान समर्पण केलें तशें पल्लंकींतू भांगरा पिठार बसता. हे पदाचे आमगेले सांगता जाल्यार आमगेले सौभाग्य म्हणून सांगून आतां जेवणाक मस्त क्यू आसा गडबीड करनाशी. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. सकड देवालय भजकांक अभिनंदन समर्पण करता. मुख्य जावन आज एक व्हड एक दीस आमगे सगळे मंगळूर पेंटेक चरक्याल उत्साह आनी प्रति एक कारणांत खंयची एक हें म्हणटना लालकी उत्सव म्हळ्यार मंगळुरांत चरक्यान ओट्टू मेळटा तसले एक पर्वकाल. तांते विशेष जावन त्या खंयची लालकी एक 150 वर्सां वयर जाल्ला म्हणटना लालकी जाव का म्हण येतना स्वर्णमय जावनूच जावो आमगेलो वेंकटरमण खंयच्याकय उण ना म्हणून खंयची एक स्वाम्यालयाची एक मार्गदर्शनारी हें लालकी करच्या प्रारंभ जाली. तसले आज एक भव्य दीस त्या लालकी मंगळुरा तिकड तोंड करून वेंकटरमणाक पावयलेलो दीस. तसल दिसांतू खंयची आडळीत मुक्तेश्वरान सांगलें तुमकां तुमगेले परिक्षे बदलान
एक ओंगा दिवका जलल मंगळूर ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ಅದಕ್ಕೊಂದು ದಿವಕ ಜಲಲ್ ತಸಲ್ ಗೌರವಾರ್ಪಣ ಕೋರ್ಕ म्हणलेकलाम सुरवेक मुज गरजेल्ले कारण संदर्भ कंचकी हक्क हें करतना गौरवार्पण एक समव्या म्हूण आसतना तेदाना अशी दिसलें सुवर्णमय जावन आशिल्लें तसो लालकी तशें जावन हें सुवर्णाक वर्ण म्हळ्यार अक्षराक वर्ण म्हणटाच सुवर्ण म्हूण सांगल्यार चांग अक्षर सच्छास्त्र त्या सच्छास्त्राची एक सौवर्ण्य आमगेला तसुका म्हळ्यार त्या विद्येक दिवची तसल मर्याद तशें जावन आज ही लालकी वचून बैशिल्ली गे म्हूण सांगल्यार ती आमगेल सरस्वती जाग्यार वचून बैसल्या तसले एक सदवकाशारी होंगा पुरे जनाक ऐल्यांक मुख्य जावन शास्त्राचे एक विशयार शास्त्र म्हळ्यार कसले शास्त्राक आमी कसला आसक्ती येवका म्हळ्यार एक बदलान देवस्थानां दुखून एक 2 मिनटाक तुमी उलोवका म्हूण सांगिल्लें तशी मुख्य जावन आमी प्रत्येक आमगेलें काम करतात आज इलाल काडली उत्सव जाता प्रत्येक कामांत देवाल हाजेरी आमकां पुरे जना भक्तेस निश्ठस देव होडू म्हळ्यार पुरे जना गोतस देवाल सेवा केल्यार आमकां मेळका जाल्यार मेळटा म्हळ्यार विश्वास होंगैल पुरे जनास तांतू संशय ना जाल्यार देव कसलो म्हूण अर्थ कोण त्या देवाल बदलान आमी केलेलो तसल भक्ती ती वाडयल्यार अशें एक संदर्भ सांगता खंयचे एक विशय घेया उडगा आसूं म्हळ्यार एक विशय देवान आमकां दिला सांगता जाल्यार उडगा आसूं म्हळ्यार एक विशय नातिले सगळे जगत हे पळया तुमकां तुमगेल कसले तुमगेल गोत्र तुमगेल हें कसलें एक म्हळ्यार उडगा आसना जाल्यार कसले एक शब्द सांगता जाल्यार फुडें शिकिल्ले ते कसं की धोर न्हू आजीक आमी वेवहार करका तशें जाल्यार आमी प्रत्येक वेवहार करता जाल्यार आमकां उडगास येवका प्रत्येक आमगेल एक एक हेज्जे दवरका जाल्यार होंग पळयलेले त्या वस्तू ना म्हळ्यार ते एक विश्वास दवरून आमी हेज्जे दवरताच तशें जाल्यार एक उडगास एक स्मरण म्हळ्यार एक विशय देवान दिलेलो आमकां कितले अमूल्य जावन आशिल्लो तसलो विशय प्रत्येक देवान दिलेले अमूल्यच जाल्यार ताचें महत्व आमकां कळटा की म्हूण अर्थ करता ते एक विशयाचें महत्व आमी चिंतन करतना तेदाना धन्यता भाव आमकां येवची खंयचे एक कारणान आमकां मेमोरी म्हळ्यालेंच ना झिरो मेमोरी म्हूण कसले एक संदर्भ वय जाल्यार आमगेले इन्स्टिंक्ट्स कशी काम करता आमगेले कोरका जाल्यार प्रवृत्ती कशी जाता आमी कोरका जाल्यार प्रत्येक वेवहार कशें जाता म्हूण खंयचे एक रितीन आलोचन करूं शक्य आसवा ताणी कसो उलयला म्हळ्यार प्रत्येक शब्द अर्थ कोण त्या उडगास दवर ताका अर्थ कसलो म्हूण फुडें कळलेले त्या अर्थान आमी वेवहार करचे तशी कसले जगत्यान तूं वेवहार म्हळ्यार ना जावं तसल परिस्थिती उडगा आसूं म्हळ्यार विशय ना जाल्यार आसता तसले देवान दिलेले आमकां एक अमूल्य जावन एक स्मरणशक्ती ज्ञानशक्ती आमी कितलेय करया पुरो आमकां प्रत्येकाक देव म्हळ्यार एक ज्ञानान करतना आमी तें केल्यार मात्र तांचो भक्ती म्हूण जाता न्हय जे कोरका जाल्यार कर्तव्य आजी कर्तव्य म्हूण करतले पशी होंग येईल पुरे जनाल हांतू अधीक कसं अशें म्हूण सांगल्यार भक्ती कर्तव्य मस्त करूं पुरोच तांगेले आमगेले कायक वेकयला आसा म्हूण मस्त जन सांगून भोंवताच जाल्यार तांगेले पशी आमगेला एक मुश्टी चड कसले म्हूण सांगल्यार त्या हांतू आमगेले देवा वयर आशिल्ली भक्ती देवाल वयर आशिल्लें समर्पण देवाल वयर आशिल्ली तसल दृश्टी हें विंगडाक तितलें आसा की ना म्हूण आलोचन करता जाल्यार विशय स्वार्थमय जावन आशिल्लें तसल जिवना देखून प्रत्येक परमात्ममय जावन आशिल्लें तसल जीवन कोरका जाल्यार मुख्य जावन ताका ज्ञानशक्ती ते कालाक ते संदर्भाक ते हक्का थंय परमात्माल आराधन करून येतान येवचें तसले एक सदवकाशू तसले एक आमकां अमूल्य जावन आशिल्लें तसल ज्ञानशक्ती तशी क्रियाशक्ती तशी बुद्धीशक्ती कसं देवान दीन आमकां प्रत्येक देवान दिला तसले अमूल्य जावन आशिल्लें तसल देवाल घोस्कर देवाल वयरी आमगेलें चिंतन कितलें आसा देव म्हळ्यार आमी कितले अर्थून घेतल्या कितली समजून घेतला तेदान कांय ना घेवच्या मस्त घेतला
देवान हांदुकून आमकां देवान कसं केलां म्हूण निंगुजाक आमकां हें देवान दीन जाल्यार कसं जत्त आशिल्लें म्हूण आलोचन केलें रे तेदान देवान आमकां कसं केलां म्हळ्यार आन्सर मेळटा. तशी प्रती एक विशयांतू देवान प्रती एक दिल्लें एक कण ताजें एक महत्व त्या कणाच आमकां आतां कळूं ना जाल्यार त्या नातील जाल्यार ताजें एक महत्व कितलें आसतलें म्हूण एक आलोचन करा. तशें जाल्यार देवाल एक परिसरांतू देवाल एक गोस्कर आज एक तागेल वैभवाक लालकी इत्यादी जललस तांतू मस्त जनान हात घाला मस्त जनान यथाशक्ती दिल्या अनेकय मस्त जनाक दिवका म्हळ्यार मन आसा तें खंडीत ते पुरे जनांनी आज एक पळयलेलें आसा अनेकय सदव काश्मीरवनी अनेकय जाल्यारी तुमी जाल्यारी ताका लालकीक तुमगेले कसं दिवचें आसा ताजें देवाल वैभव वाटोवका ताजें देवान दिल्लें प्रती एक क्षणाक अमूल्य जावन आशिल्लें तसलें ताणें दिल्लें जाल्यार असल एक वैभवोपेत जावन आशिल्लें जीवन आमकां दिलां वय जाल्यार तागेल वैभवानी खंय पावका. तशें जाल्यार एक सुदृश्टेरी आज एक सुवर्णमय जावन आशिल्ली तसो लालकी आमगेल देवाल्या सानिध्या येवन पाविल्लो आसा. तशीच मुखार सून जाल्यारी ताजेरी आनीकय देवाल एक वैभव वाडोवन ताजेन आमगेल मंगळूर वेंकटरमण देवस्थानाच सगळे गोडसार ब्राह्मणाक तांते मुख्य जावन दक्षिण कन्नडाचे हांकां सगळे एक तोंड एक आमी तोंड वयर कोरून पुरे जनाले येद्रार आपूण सांगता जाल्यार आमगेल कोट्याल तेर पळया आमगेल वेंकटरमण देवस्थान पळया म्हूण एक सांगचीत आसले एक मादरी अस वय जाल्यार हें मंगळूर वेंकटरमण देवस्थान म्हळ्यार अधिक उक्ती न्ही. तसल एक मंगळूर देवाल्या वैभवाक अनेकय एक मुष्टी वैभव वाडता वय जाल्यार तांतू आमी हें जनरेशन पळोवच्या कितली भाग्य पळया. आमी देवाल्या पुनःप्रतिश्ठा पळयल्या आमी देवाल नवरथ पळयल्या आमी देवाल्या प्रती एक वाहन देवाल प्रती एक वैभव आमकां देवान आमकां पळोवच्या भाग्य दिला. तसल एक आमगेले एक कितले एक धन्य जावन आशिल्लें दिवन ताका संदर्भ जावन त्या 13 जाणां म्हूण कितलीं जन भोंवच्या पुरोच जाल्यार आमकां प्रती एकाक एक अनुकूल करून देवान दिला. तशें जाल्यार देवाले कृतज्ञता मागताच खंयची दिल्लेले आडಳಿತ मंडळीचे अभिमानाकय एक कृतज्ञता सांगताची. मी गेले 2 उत्तर राबयता. हरी ओम.